विद्या प्रवृद्धये। वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा, वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा, श्रीराम निज सुता कृपा सागरा, श्रीराम निज सुता कृपा सागरा। वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा, वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा, श्रीराम निज सुता कृपा सागरा, श्रीराम निज सुता कृपा सागरा। जन परिपाल सदमला, शुभ करा नत जन मन तोष सुख करा। आश्रित जन परिपाल सदमला, शुभ करा नत जन मन तोष सुख करा। माधव प्रिय परमहंस पावन चरिता, माधव प्रिय परमहंस पावन चरिता, विद्याधिराजयति कर संजाता। वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा, वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा, श्रीराम निज सुता कृपा सागरा, श्रीराम निज सुता कृपा सागरा। प्रतिपति पितदास सेवका, बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा। रतिपति पितदास सेवका, बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा। मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा, मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा। मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा, वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा, वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा, श्रीराम निज सुता कृपा सागरा, श्रीराम निज सुता कृपा सागरा, श्रीराम निज सुता विद्याधीश कृपा सागरा, कृपा सागरा। सागरा
प्रेम अखंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाळी कुशामती नैचे ते तीरांतु रघुरामचंद्रु श्री विठ्ठलु मठांतु पर्तगाळी कुशामती नैचे ते तीरांतु रघुरामचंद्रु श्री विठ्ठलु मठांतु विद्याधिराजाले नित्य पूजने तु संत श्रीनिवासु सारस्वत उन्नतिन्तु जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाळी जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पूर्वाश्रम बसरुराते क्षेत्रां
ಯತಿವರ ಹರಿ ಸರ್ವೋತ್ತಮ ತತ್ವ ಪ್ರಚಾರಕ ಮಧ್ವ ಮಹಾಮುನಿವರ ಶ್ರೀಮದಾನಂದ ಮುನಿವರಾಂಗೆಳೆ ಶಿಷ್ಯ ರಾಮಚಂದ್ರ ಯತಿವರ ರಾಮಚಂದ್ರ ಯತಿವರ. गुरु चरणाक वंदन करता, गुरु चरणाक वंदन करता, हरि मेळैतले गुरु है आमगेले, हरि मेळैतले गुरु है आमगेले, विनयान चरण ही धरता, विनयान चरण ही धरता, गुरु चरणाक वंदन करता, गुरु चरणाक वंदन करता. आवसु बप्पुसु गुरु अनि देवु, आवसु बप्पुसु गुरु अनि देवु, हंचेरी भक्ति दवरता, हंचेरी भक्ति दवरता, विसरुकन जह कर्तव्य आमचे, विसरुकन जह कर्तव्य आमचे, गुरु कृपे क्षेमान भरता, गुरु कृपे क्षेमान भरता, गुरु चरणाक वंदन करता, गुरु चरणाक वंदन करता, हरि मेळैतले गुरु है आमगेले, विनयान चरण ही धरता, विनयान चरण ही धरता, गुरु चरणाक वंदन करता, गुरु चरणाक वंदन करता. सद्गुरु नारद मुनिल कृपेन वाल्मीकि जपूत करता, सद्गुरु नारद मुनिल कृपेन वाल्मीकि जपूत करता, आदरान ते मरा म्हणले, आदरान ते मरा म्हणले, रामु प्रेमान धरता, रामु प्रेमान धरता, गुरु चरणाक वंदन करता, गुरु चरणाक वंदन करता, हरि मेळैतले गुरु है आमगेले, विनयान चरण ही धरता, विनयान चरण ही धरता, गुरु चरणाक वंदन करता, गुरु चरणाक वंदन करता. गुरुची ब्रह्मा, गुरुची विष्णु, गुरु शंकर म्हणताती, गुरुची ब्रह्मा, गुरुची विष्णु, गुरु शंकर म्हणताती, आ आ गुरुची ब्रह्मा, गुरुची
विष्णू गुरु शंकर म्हणताती चरण धर का म्हणतानंतु चरण धर का म्हणतानंतु गुरु कृपा जन जाणताती गुरु कृपा जन जाणताती गुरु चरणाक वंदन करता गुरु चरणाक वंदन करता हरि मेळैतल गुरु है आमगेल विनयान चरण ही धरता विनयान चरण ही धरता गुरु चरणाक वंदन करता गुरु चरणाक वंदन करता गुरु चरणाक वंदन चरणाक वंदन चरणाक वंदन करता करी राम नाम नित्य तू मनुजा करी राम नाम नित्य तू मनुजा धरी राम नाम तू धन्य जा धरी राम नाम तू धन्य जा करी राम नाम नित्य तू मनुजा करी राम नाम नित्य तू मनुजा दशरथ कौसल्य प्रिय जानकी श्रीराम दशरथ कौसल्य प्रिय जानकी श्रीराम अहल्योद्धारकु अयोध्याधिपति राम अहल्योद्धारकु अयोध्याधिपति राम करी राम नाम नित्य तू मनुजा धरी राम नाम तू धन्य जा करी राम नाम नित्य तू मनुजा वाली रावणाक संवार केल्लो रघुराम वाली रावणाक संवार केल्लो रघुराम सुग्रीव विभीषणाक रायु केल्लो राम सुग्रीव विभीषणाक रायु केल्लो राम करी राम नाम नित्य तू मनुजा करी राम नाम नित्य तू मनुजा धरी राम नाम तू धन्य जा धरी राम नाम तू धन्य जा करी राम नाम नित्य तू मनुजा पितृवाक्य परिपालक पुरुषोत्तम रामु पितृवाक्य परिपालक पुरुषोत्तम रामु मुनि पुनीत वाल्मीकि हनुमालो रामु मुनि पुनीत वाल्मीकि हनुमालो रामु करी राम नाम नित्य तू मनुजा करी राम नाम नित्य तू मनुजा
धरि राम नाम तू धन्य जा, करी राम नाम नित्य तू मनुजा, करी राम नाम नित्य तू मनुजा। विद्याधिराजतीर्थ पूजित रघुराम, विद्याधिराजतीर्थ पूजित रघुराम, श्रीनिवासु म्हणतां रक्तलो श्रीरामु, श्रीनिवासु म्हणतां रक्तलो श्रीरामु, करी राम नाम नित्य तू मनुजा, करी राम नाम नित्य तू मनुजा, धरि राम नाम तू धन्य जा, धरि राम नाम नित्य तू मनुजा, करी राम नाम नित्य, करी राम नाम नित्य, करी राम नाम नित्य तू मनुजा। हे कुल देवता जय जय हो, हे कुल देवता जय जय हो, हे कुल देवता जय जय हो, हे कुल देवता जय जय हो। धन्य जाऊया, धन्य जाऊया, कुलदेवा दर्शन आम्ही घेऊया, धन्य जाऊया, धन्य जाऊया, कुलदेवा दर्शन आम्ही घेऊया, पुण्यक्षेत्र तीर्थ स्नान आम्ही कोरुया, पुण्यक्षेत्र तीर्थ स्नान आम्ही कोरुया, धन्य जाऊया, धन्य जाऊया, कुलदेवा दर्शन आम्ही घेऊया, धन्य जाऊया, धन्य जाऊया, कुलदेवा दर्शन आम्ही घेऊया। परशुराम सृष्टि केल्ले गोवे क्षेत्र है, गौड़ सारस्वत ब्राह्मणांक पुण्य क्षेत्र है, परशुराम सृष्टि केल्ले गोवे क्षेत्र है, गौड़ सारस्वत ब्राह्मणांक पुण्य क्षेत्र है, सनातन हिंदू धर्म संस्कृति क्षेत्र है, सनातन हिंदू धर्म संस्कृति क्षेत्र है, मध्व वैष्णव मतांचे पुण्य क्षेत्र है, पुण्य क्षेत्र है, धन्य जाऊया, धन्य जाऊया, कुलदेवा दर्शन आम्ही घेऊया, धन्य जाऊया, धन्य जाऊया, कुलदेवा दर्शन आम्ही घेऊया। हे कुल देवता जय जय हो, हे कुल देवता जय जय हो, हे कुल देवता जय जय हो, हे कुल देवता जय जय हो।
मंगेशु महालसा नारायणि श्रीहरि शान्तेरे महालक्ष्मि चतुर्भुजधारि मंगेशु महालसा नारायणि श्रीहरि शान्तेरे महालक्ष्मि चतुर्भुजधारि कामाक्षी देवी चरण तुधरी कामाक्षी देवी चरण तुधरी दामोदर रामनाथ स्मरण करी धन्य जाऊया कुलदेवा दर्शन आम्ही घेऊया धन्य जाऊया कुलदेवा दर्शन आम्ही घेऊया ಪರ್ತಗಾಳಿ ಜೀವೋತ್ತಮ ಮಠು ಸುಂದರ ಭಕ್ತಾಂಕ ರಕ್ಷಣ ಕರ್ತ ರಾಮಚಂದಿರ ಪರ್ತಗಾಳಿ ಜೀವೋತ್ತಮ ಮಠು ಸುಂದರ ಭಕ್ತಾಂಕ ರಕ್ಷಣ ಕರ್ತ ರಾಮಚಂದಿರ ವಿದ್ಯಾವಾಚಸ್ಪತಿ ಗುರು ಮಹಾಮುನೀಂದ್ರ ವಿದ್ಯಾವಾಚಸ್ಪತಿ ಗುರು ಮಹಾಮುನೀಂದ್ರ ಭಕ್ತಾಲೆ उद्धारक विद्याधिराज धन्य जाऊया कुलदेवा दर्शन आम्ही घेऊया धन्य जाऊया कुलदेवा दर्शन आम्ही घेऊया पुण्यक्षेत्र तीर्थ स्नान आम्ही करूया पुण्यक्षेत्र तीर्थ स्नान आम्ही करूया धन्य जाऊया कुलदेवा दर्शन आम्ही करूया हे कुलदेवता जय जय हो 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 नित्य धरी रे मना निर्मल मना नीतू विठल मन रे मना वीर विठल नाम तू नित्य धरी रे मना निर्मल मना नीतू विठल मन रे मना निर्मल मना नीतू विठल मन रे मना विठल नाम तू नित्य धरी रे मना निर्मल मना नीतू
स्वाभिमानु सोनु तू भजन करी रे मना, स्वाभिमानु सोनु तू भजन करी रे मना, मान अभिमान तो विठ्ठल रे मना, मान अभिमान तो विठ्ठल रे मना, निर्मल मना नी तू विठ्ठल मन रे मना, वीर विठ्ठल नाम तू नित्य धरी रे मना, निर्मल मना नी तू विठ्ठल मन रे मना. भक्त जन मेनु तू विठ्ठल माड रे मना, भक्त जन मेनु तू विठ्ठल माड रे मना, भक्ति मुक्ति दीनु राम भक्त बंधु रे मना, भक्ति मुक्ति दीनु राम भक्त बंधु रे मना, निर्मल मना नी तू विठ्ठल मन रे मना, वीर विठ्ठल नाम तू नित्य धरी रे मना, निर्मल मना नी तू विठ्ठल मन रे मना, वीर विठ्ठल नाम तू नित्य धरी रे मना, निर्मल मना नी तू विठ्ठल मन रे मना, विठ्ठल मन रे मना, विठ्ठल मन रे मना. दोनी दिसाचो खेळू जग है, दोनी दिसाचो खेळू, दोनी दिसाचो खेळू जग है, दोनी दिसाचो खेळू. खेळता खेळता सांज जाता, खेळता खेळता सांज जाता, येत्ता रातीचो वेळू, येत्ता रातीचो वेळू, दोनी दिसाचो खेळू जग है, दोनी दिसाचो खेळू. सुख दुःख लाभ नष्ट बरे वाईट, जीवन द्वंद्वाचो मेळू. सुख दुःख लाभ नष्ट बरे वाईट, जीवन द्वंद्वाचो मेळू. हाव तुमे गेले तू गेले मये तुलो, हाव तुमे गेले तू गेले मये तुलो, सुंट चाक मेळना बेटेळू, सुंट चाक मेळना बेटेळू. दोनी दिसाचो खेळू जग है, दोनी दिसाचो खेळू. खेळता खेळता सांज जाता, येत्ता रातीचो वेळू, दोनी दिसाचो खेळू जग है, दोनी दिसाचो खेळू.
ಕಾಳು ಕಿರಾತಿತಿ ನಿದ್ಕಾರಾಯ್ತ ನಿದ್ದೆಂತು ಜತ್ತ ಶೇಳು ಕಾಳು ಕಿರಾತಿತಿ ನಿದ್ಕಾರಾಯ್ತ ನಿದ್ದೆಂತು ಜತ್ತ ಶೇಳು ಮಣತಾನಂತು ನಿದ್ದೆ ಚೇಪುಡೆತು ಆ ಮಣತಾನಂತು ನಿದ್ದೆ ಚೇಪುಡೆತು ಲಾಯಿ ಭಜನಾಕ ವೇಳು ಲಾಯಿ ಭಜನಾಕ ವೇಳು दोनी दिसा चो खेळू जग दोनी दिसा चो खेळू खेळता खेळता सांज जत्ता खेळता खेळता सांज जत्ता येत्ता रातीचो वेळू येत्ता रातीचो वेळू दोनी दिसाचो खेळू जग दोनी दिसाचो खेळू जग दोनी दिसाचो खेळू मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक त्रेतायुगांचे महाश्री विष्णुक त्रेतायुगांचे जानकी रामाक त्रेतायुगांचे महाश्री विष्णुक त्रेतायुगांचे जानकी रामाक द्वापर युगांचे गोपी कृष्णाक कलियुगांचे महाश्री कल्कीक मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक दशरथ कौसल्य श्रीरामाक सीतापति श्री कोदंड रामाक दशरथ कौसल्य श्रीरामाक सीतापति श्री कोदंड रामाक अंजलि पुत्रु भक्त हनुमाक अनंत रूप महामहिमाक मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक
गोकर्ण मठांचे रघुरामाक त्रिकाल पूजन नित्य घेतल्याक गोकर्ण मठांचे रघुरामाक त्रिकाल पूजन नित्य घेतल्याक विद्याधिराज स्वामाले पूजेक विद्याधिराज स्वाम्याले पूजेक मंगल दर्शन दीतलाक मंगल आरती श्रीरामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक मंगल आरती श्रीरामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक
आयचे एक दिव्य कार्यक्रमाक वेदघोशान सुरवात केल्या. वेदमूर्त्यांक सगळ्यांक वेदघोश करच्या हांव विनंती करता. हरिः ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवांसस्तनोभिर्व्यासेम देवैः तय्यदायुः ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ता पृथिवी शिवमन्तरिक्षं द्यौर्नो देव्यभयन्नोऽस्तु शिवादिश प्रदिश उद्दिशो न आपो विद्युतः परिपान्तु सर्वतः शान्तिः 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 ॐ श्री रामदेव वीर विठ्ठल तसेच क्षेत्राधिपती श्री रामदेवाक नमस्कार करणं. परमपूज्य स्वाम्याले अनुमती घेवन आज हांगा आयिल्ले समस्त बंधू भगिनींक हांव स्वागत करता. आज एक अभूतपूर्व अशी एक दुग्धशर्करा योग मुंबईच्या श्री राम मंदिरात रामनवमीक अमृत महोत्सव ह्या वर्ष 60वें वर्ष आणि ते आमगेले परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्याल्या उपस्थितीत घडतेर आसा. आणि त्याच दिवसाक स्वाम्याले उपदेशान एक अत्यंत अभूतपूर्व महत्वाचे अशी अभियानाचे सुरुवात जाते आसा. हे दुग्ध शर्कर योजने तर दुसरे काही नाही. समस्त समाजाचे समाज बांधव आले तांगेले कुटुंबीय आले सगळे आले सर्वतोपरी बरेपणा खातीर सर्वतोपरी अभिवृद्धी खातीर स्वाम्यान एक अभियान स्टार्ट केलें. उतरका खबर आशिल्ल्या वरी 2025 आमगेले श्री मठाक 550 वर्षाचे वर्ष कंप्लीट जातात. ताजे अनुषंगान 550 वर्षाचे कंप्लीट जावचे अनुषंगान 550 दिवसात 550 कोटी श्रीराम जय जय राम हे तारक मंत्र कलियुगात अत्यंत महत्वाचे एक तारक मंत्र ताजी उपदेश स्वामी आज दिवचे आसा आमकां. आनी सकवस्त समज बांधवान ताजे उपयोग करून येवका असली एक ऑपॉर्च्युनिटी आमगे लायफ टायमात आमकां परत मेळची अशी दिसना. ताजी एक पूर्ण उपयोग सगळे समस्त बांधवान करून समाज बांधवान करून घेवका. आज या अभूतपूर्व एक योग आशिल्लो आसा. ताजेर वडाळा राम मंदिर द्वारकानाथ भवन हाजे तर्फेन स्वाम्यांक परतून हांव आश्वासन दिता. आज आमी संकल्प केल्ले आसा पयलीं केल्ले आसा आज परत संकल्प करतात की आमी ह्या शाखेतून 550 कोटीचे एक अनुषंग म्हणून 13 कोटी रामनाम जप आमी करतले म्हणून पुनश्च ताका पूर्ण तुमकां आमकां एक सहयोग जाय सहभाग जाय मनापासून भक्तिपूर्वक सहयोग जाय. आनी ताजे निमित्त जाल्ले एक अत्यंत वेगळे अनुभव तुमकां कोट्टू येतले ताजे बद्दल कसले शंके ना. हांव त्या स्वाम्यांक विनंती करता आमकां उपदेश दिवन घेवन आमकां उपकृत करता म्हणून स्वाम्यांक हांव विनंती करता. ಒಟ್ಟು लोकांना मोबाईल सायलेंट दवरका खंयचे तरी मोबाईल रिंग बी येवचे ना प्लीज.
मंगलम भगवान विष्णु, मंगलम मधुसूदनः, मंगलम देवकी पुत्रः, मंगलम गरुडध्वजः, श्रीरामं हनुमत सेव्यं, श्रीकृष्णं भीमसेवितं, श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थसं सेवितं भजे। ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः, आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्म जन्मने। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम। आयच्या दिवसाक रामनवमीचे एक पर्वकाल प्रभू श्री रामचंद्र देव चैत्र शुद्ध नवमी दिवसाक अवतार घेतील तसले दिवसू, तसले एक पुण्यतम दिवसाक एक होड अभियानाक चालन करचेक स्वामेले कडच्यान ते राम तारक मंत्राचे उपदेश आयच्या दिवसाक सर्व जे जे लोक हांगा आयिल्ले आसात, मुंबईंत आयिल्ले आसाची त्या न्हयशीची हे एक कार्यक्रमाचे लाईव्ह टेलिकास्ट त्या सेंटरांतू जाता आसाची, त्या सेंटराची लोक वैकेची हांगा हे कार्यक्रम पळयत आसाची, तांक वैकेची आयच्या दिवसाक उपदेश हेचीची कार्यक्रमांतू आमी सर्व ही भक्तगणांक दिवच आसा। किंतु आयच्या दिवसाक उपदेश दिवचेकिंता पयले केलो एक विषय समाज बांधवांक सांगून तदनंतर आमी प्रभू रामचंद्र देवाले हे दिव्य मंत्राचे उपदेश तुमकां दिताची। एक फर्स्ट कसन की म्हळ्यार राम कित्याक ताणें अवतार घेतिले ताजे बद्दल, तदनंतर रामाले उपदेश स्वाम दिता म्हळ्यार उपदेश कित्याक दिवका। आमी डायरेक्ट म्हणटा न्ही, स्वाम्यान उपदेश दिवन ते आयकल नंतर आमी आरंभ करता, कित्याक अशी परंपरा कसन आहे त्या उपदेशा बद्दल उपदेश दिल्ले निमित्तान कसन फायदो जाता आनी रामाले नावाक कसन एक महिम आसा हे इतले एक केलो विशय तुमगेले द्राकाजी सांगचेक आमी इच्छा पावताची। प्रथम म्हळ्यार रामान प्रभू रामचंद्र देवान कित्याक अवतार घेतलो म्हणून न्हू सर्व लोकांक तुमी अवलोकन करका। केलो लोकाल मनांत कसन की म्हळ्यार रामायण म्हळ्यार सीता अपहरण जाल्ले, रामायण म्हळ्यार रावणाल वध जाल्ले, रामायण म्हळ्यार वालील वध जाल्ले, रामायण म्हळ्यार अशी म्हळ्यार नेगेटिव्ह पयला आमी आलोचन करताची। रामायण म्हळ्यार सीता अपहरण जाल्लो आसा ते नेगेटिव्ह दिसता आसा, रामायण म्हळ्यार अशी जाले, रामायण म्हळ्यार तशी जाले, हागेल वध तागेल वध हे अशी दिसता। बट एक्चुली जर आमी अवलोकन केल्यार रामावतारस्तु इह मर्त्य शिक्षणम न तू रक्षावधाय म्हणून सांगिल्लें आसा। रामाल अवतार जालील कसन की म्हळ्यार मर्त्य शिक्षणम, मर्त्य शिक्षणम, मर्त्य म्हळ्यार लोक, शिक्षण म्हळ्यार लोकांक शिक्षण करचे कितेरी रामान मनुष्य रुपारी अवतार घेतिल्लो आसा। संपूर्ण मनुष्य अवतार घेतिल तसले दोन्ही अवतार, एक रामावतार आणि एक कृष्णावतार। सो रामावतारान तू कितेक मर्त्य शिक्षण कसन आहे रामान कसन दाखवून दिले त्या प्रमाण आमी चलका त्या मर्त्य शिक्षण। आता रामान कसन आमकां दाखवून दिले, लोकाले कशी उरका, औस बापसुले कशी उरका, भावंडाले कशी उरका, आपल्या बायलीले कशी उरका, आपल्या शत्रूले कशी उरका, आपल्या लोकाले कशी उरका, हे उठूची रामान दाखवून दिल्लो आसा। आमी कसन उलयताची, रामान वालीक वध केले, रामान रावणाक वध केले, रामान सीता परित्याग केले असल आनी उलयताचे ना। रामान बाकी मस्तीतले विशय आमकां दाखवून दिले, हे उठूची वध करचे आशिल्ले हांकां, दॅट इज वन पार्ट।
बट मेन पार्ट कसन की म्हळ्यार आमकां शिक्षण दिवचें आशिल्लें. तेतकून आमी रामान केली तशी आमी करका म्हणून न्हू म्हालगड सांगतात. तेतकून त्या श्लोकान सांगतना रामावतारस्तू इह मर्त्य शिक्षणम म्हणून सांगिल्लें आसा. परतू थंय राक्षसांक वध करच्याकच ही रामाल अवतार न्ही, आमकां सर्व ही जनांक शिक्षण दिवका म्हळ्यार कितें तरी रामान रामावतार घेतल्या म्हणून न्हू येता. आतां स्वामे 550 वर्ष जाता आमगेल्या मठ परंपरा आरंभ जावन मठ स्थापन जावन गेनू 550 वर्ष मुखावेल वर्सा जाता म्हळ्यार कितें तरी औंद वर्सा क्रोधी नाम संवत्सराचे हे रामनवमी दिवसाक म्हळ्यार 17 एप्रिल 2024 आरंभ जाल्ले हे रामतारक महामंत्राचे अभियान हाजी सांगता ऑक्टोबर 18, 2025 परिपूर्ण जाता. म्हळ्यार लागीं लागीं 550 दिवस 550 कोटी 550 वर्षाचे उत्सव. सो 550 550 550 उठू हाका आमी ते वेवस्था दवरिल्लो आसा. ते आरंभ आयच्या दिवसाक घडता. आरंभ जावता पयले स्वाम्यान मंत्रोपदेश करता म्हणून सांगले. आतां उपदेश आनी कितें करता कसन प्रयोजन पळया कशी आसा की म्हळ्यार प्रति एक हाका एक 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 नियम आसाचीच. कशी जावो तुमी वटूक उपनयना टायमार उपदेश दिताना बापसून ताका उपदेश दिरका ना आचार्य कोण उरता बापूस ना जाल्यार आचार्य ना पुरोहित ताका उपदेश करता. अंतू उपदेश करचेच पळय खंयची चुकिल ना. ते ब्रह्मोपदेशाक जावो ना आमगेले शिष्य स्विकाराक जावो खंयची उपदेश मात्र चुकिल ना. तुमकां सिंपल जावन सांगया उपदेश कितें क म्हणून. तुम्ही जर LIC पॉलिसी करका लायफ इन्शुरन्स कॉर्पोरेशनाचे एक पॉलिसी करका तुमकां 2 वाट आसा. एक वाट स्वतः तांगेले ऑफिसा वचून घेवन तुम्ही पर्सनली करता. दुसरो वाट कसन की म्हळ्यार LIC ऑफिसाचे कोण एजंट आसा तो येवन घेवन तुमकां भेटता. पर्सनली कसन आसा की म्हळ्यार डायरेक्ट वचचे आनी करचे आनी येवचे. बेनिफीट कसन आसा कशी करका कोणेंय सांगना. पर्सनली न्ही कोणें तुका सांगतालो कोणेंय ना. बट एजंट असल्यार तो पयले कसन विचारता तुगेली परिस्थिती कसन आपा, तुगेले कितले पयशे आसा, तुका कितले वर्ष इन्वेस्टमेंट करका, तुका खंय इन्वेस्टमेंट करका. हे पळय LICचे 100 पॉलिसी आसा. उठो हांत घालका वे ना तुगेले सिच्युएशन तुगेले मनांत कसन आसा आयकून घेनू तो कसन करता तुका हे पॉलिसींत घाल. हे पॉलिसींत इतले घाल्यार तुका इतले वर्सान इतले तुका बरें जाता. तुगेले चेडूवानी आसा चेडूवाले हितरक्षण कितें हांग घाल. बायल आसा बायलीले मुखावेल आरोग्य कितें हांग घाल. तुमगेले आवस बापूस आसा तांगेले आरोग्य कितें हांग घाल. हे कोण सांगता तो एजंट सांगता. अशी कर ताजेन तुका बेनिफीट मेळटा. पर्सनली गेल्यार तुमकां हे बेनिफीट मेळना. तशीच हे LICचे तुमकां सुलभ रितीर कळच्याक एक आवस वैकेची एक चेडणाक आपल्या गर्भकोशांत जन्म दिताना खाली जन्म दितवे ती कसने तरी एक अंश तिगेल अंश ते चेडणाक ट्रान्सफर करता. कसन ट्रान्सफर करता आपल्या शरीरांतले एक अंश ते अनेक चेडणाक शरीर जावचे कितें तिगेले एक अंश ती थंय हे करता. आपल्या रगत त्या वैके त्या चेडणाक ती ट्रान्सफर करता. म्हळ्यार तिका ते चेड पोषण करचे कितें ती ते त्याग करता. तशीच तुम्ही कोण उपदेश घेता पळय ते उपदेश करता लोक वैकेची तांणी कसन तपशक्ती केल्लो उरता ना जाल्यार तांगेले ज्ञान आसा ते उपदेश करताना त्या शिष्याक ते ट्रान्सफर करतात. मागेल कसन एक तपशक्ती आसा ताजे एक अंश ते कोण जप घेता उपदेश घेता ताका हस्तांतर करता की हांव जप केले निमतान तुका फाल्यां बरें जावं. जर तो पर्सनली केले तर पर्सनली केल्यार ताका हे कसनेची हस्तांतर जायना. खंयचे रितीर वैकेच हस्तांतर जायना. कशी आवसू एक शरीर एक रक्त हस्तांतर करता त्या चेडणाले पोषणे कितें आनी ताजेन चेडणाक बरें जाता. तशीच गुरू
केन्ना आपल्याला शिष्यवर्गाक उपदेश करताची तेन्ना शिष्यवर्गांक बर जावका म्हळ्यार कितें तरी आपल्याला तपशक्तीच कसन एक अंश आसा ते शिष्यवर्गाक धार वतून दितात की आमगेल शिष्यवर्गांक बर जावका म्हणून. कशी आमगेल गुरून आमगेल बऱ्यापणा कितें आमकां मंत्रोपदेश दिला, तांणी कसन तपशक्ती केल्या 40 वर्स की 50 वर्स, ताजी एक अंश तांणी आमगेल मस्तकाचेर हात दवरून आमगेल उजव कानारी तांणी मंत्रोपदेश दिवन त्या मंत्राचे पठण करून घेवन कसन आयच्या दिवसाक आमी तपशक्ती घेतिल्ली आसा ताजी तपशक्तीचे एक अंश आयच्या रामनवमी कितें तरी मुकाविले शिष्यवर्गांक बर जावचे कितें तरी आमगेल अभियानाची संख्या परिपूर्ण करतरी आयच्या दिवसाक आमी ते धार वतून आमगेल शिष्यवर्गांक आमी हस्तांतर करताले. त्या न्हयशीची आनीक सिंपल जावन घेवन कळका जाल्यार एक कथ सांगया तुमकां. एक रायू आनी त्या राया लेगी एक पंडीत आशिल्लो. तो महापंडीत तो तागेल घरांत आशिल्लो आनी तो घरांतू तागेल जप इत्यादीक तो करत आशिल्लो. रायू एक दिवस खंयकी रानांत वता आशिल्तना हागेल घरा लागीं आयलो. तागेल आस्थानाचो कोण पंडीत आशिल्लो त्या आस्थानाचे पंडिता लागीं आयलो. पंडिताले घर थंय आसा म्हळकुडेन त्या रायान कसन लेखले कशी वाटेर वताना मागेलो तो आस्थाना पंडीत आसा तागेल घरा वचून घेवन कडेर मागेल कामां वचे म्हूण घेवन तो रायू ते आस्थानाचो कोण तागेले रायाल आस्थानाचो कोण पंडीत आशिल्लो तागेल घरा वता. घरा गेलतना तो पंडितू जप करत उरता. तेतकून बायल येवन घेवन ते रायाक स्वागत इत्यादी करून घेवन ताका घरांत एक बरें स्थानमान गौरव दिवन घेवन बसकार सिता. केन्ना रायू तागेल घरांत बशिल्लो उरता तेन्ना तो पंडितू कसन मंत्र म्हणत आशिल्लो पळया, कसन मंत्र म्हणत आशिल्लो त्या मंत्राचे श्रवण त्या रायाक जाता. तो खंयचे एक राम मंत्र की कृष्ण मंत्र की म्हणत उरता. म्हणत आसतना ते शब्द त्या रायाल कान्नाक पडटा. रायाल कान्नाक पळकुडेन ताकाय बरेची मना दिसले. एक 10-15 निमिष तो थंय उरताना ते आयकून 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 ताका मस्त समाधान दिसले. ताका वयके उत्साह आयलो की म्हळ्यार म्हाका वयकेची हे मंत्र म्हणका म्हूण घेवन तागे मनांत तो आयले. पंडिताले जप उठू जाले. जप उठू जाले नंतर तो भायर येता आनी मागेल घरा राय आयलो म्हणून घेवन मस्त संतोष जाता तो पंडित. कडेरी तो राय सांगता तूं आतां एक कसकी एक मंत्र आनी म्हणटा आशिल्लें न्ही ते मंत्र कसने म्हाका सांगता वे म्हूण घेवन तो राय विचारता. तेन्ना तो पंडीत सांगता हांव तुका सांगचेक जायना, हांव तुका हे मंत्र सांगचेक जायना म्हूण घेवन तो पंडीत सांगता. राय सांगता एक मंत्र न्ही वे, एक खाली एक सान मंत्र हे एक सांगचेक तुका कसन कठीण. ना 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 हांव सांगचेक जायना. ते गुरूनची ते उपदेश करका हांव सांगचेक मागेले ते अर्हता ना, मागेले ते हे ना ते गुरूनची उपदेश करका म्हूण घेवन तो पंडीत सांगता. रायान 2-3 पंत विचारले. पंडिता भंय दिसले. फाल्यां गेले री हो कसन शिक्षा दिता म्हूण म्हाका गोतना. फाल्यां उलोवचेक वयकेच अवकाश मेळत की ना तेही कळना. हो फाल्यां आसतना किंवा उलोवच आसा म्हणून सांगून गेला. हो राय फाल्यां कसन करतालो हाका हांव कशी उत्तर दिवचें म्हणून घेवन मस्त चिंतीत जावन घेवन आशिल्लो तो पंडीत. दुसऱ्या दिवसाक तो पंडितू ते रायाल आस्थानाक वता आनी ते सभेंतू गेले तशेची तो पंडितू त्या रायाक नमस्कार घालता. नमस्कार घाल्ले सेकंड निमिशाकच तो नमस्कार गेले तेगेले नेक्स्टची तो कसन सांगता की म्हळ्यार थंय सायडाक रायाल सायडाक सैनीक राबिल्ले. सायडाक सैनीक राबिल्ले. हो पंडीत कसं म्हणटा की म्हळ्यार सैनिकाक ते रायाल दोन्ही हात बांदून घेवन जैला घाल म्हणून घेवन पंडीत ताका सैनिकांक ऑर्डर करता. पंडितू ते सैनिकांक कसन सांगता की म्हळ्यार तुमगेल रायाक दोन्ही हात बांदून घेवन ताका जैलांत घाला म्हणून घेवन पंडीत ते सैनिकांक सांगता. ते सभेंत आशिल्लो रायू, ते सभेंत आशिल्ले मंत्री, ते सभेंत आशिल्ले सैनीक उट्टुलोक आश्चर्य जाले. हो आमगेलो आस्थानाचो पंडीत मागेल रायाक हात बांदून घेवन जैला पेटे म्हणटा हाका कसं माती फिरले वे.
म्हण उट्टू लोक आश्चर्यचकित जाले, उट्टू लोक आश्चर्यचकित जाले. अशी सांगल्यानंतर पंडितानं ते सैनिकांक अशी उत्तर शब्द सांगितल्यानंतर रायाक मस्त कोप आयला. हो मागेला आस्थानाचे पंडित जावन म्हाकाची हात बांधून घेवन जय लागाल म्हणटा ताका कोप आयलो. तातून रायान कसन केलें की म्हळ्यार त्याची सैनिकाक खंयची सैनिकाक हे पंडितान सांगले की रायाल हात बांधून घेवन जैला घाल म्हणून घेवन 1 इंच वैके ताणें हलना. पंडितान उपदेश केले न्ही, पंडितान सांगले वे तागेल रायाक हात बांधून घेवन जैला म्हूण 1 सैनीक वैके हालिल ना. कडेर ह्याची रायान त्याची सैनिकाक सांगले हे पंडिताक, हे दुष्ट पंडिताक दोन्ही हात बांधून घेवन जैला घाल म्हण कुडेन ताबडतोब धावन घेवन त्या पंडिताल दोन्ही हात बांधून घेवन ताका जैलाक तांडून व्हरचेक प्रयत्न केले. तेन्ना तो पंडित सांगता 2 मिनीट राब. तागेले दोन्ही हात बांधले. तो परतून नमस्कार घालता रायाक आनी हांव सांगिल तुका हेचीच विशय येऊ. हांव तुका काल कसं नाशिल पळय हेची विशय सांगल्यार हांव सांगल्यार किंमत ना, तूं सांगल्यार किंमत आसा. हांव केन्ना सैनिकाक ऑर्डर दिले की तुगेले दोन्ही हात बांधून घेवन जैलां घाल म्हळ्यार मागेल शब्द आयकल ना. किंतु त्याची रायान त्याची सैनिकाक केन्ना तूं उपदेश दिले की हे पंडिताल दोन्ही हात बांधून घेवन जैला घाल म्हणून तुगेल उत्तर आयकल, ते मागेल उत्तर आयकल ना. तूं सांगील शब्द वैके सेम, दोन्ही हात बांधून ताका जैलां घाल. हांव सांगील शब्दही सेम. दोगी लोकाल शब्द सेम आशिल्ले किंतु कोण सांगले पळय ते मात्र डिफरन्स आशिल्ले. सैनीक वैके सेम, शब्द वैके सेम, किंतु ते कोण सांगले पळय तंतु व्यत्यास आशिल्ले. तूं रायू, तूं सांगिलाक किंमत आसा बट हांव सांगिलाक किंमत ना. तशीची केन्नाही आमी केन्ना हे उपदेश घेताची तांणी सांगल्यार मात्र ताका एक किंमत उरता, ताका एक गौरव उरता. उट्टू लोकांनी सांगल्यार ताका गौरव उरना. त्या निमित्तान आमगेल गुरून आमकां उपदेश दिल्ले आनी आमी आयच्या दिवसाक सर्व शिष्यवर्गांक हे रामतारक महामंत्राचे उपदेश करून घेवन एक अंश कसने देवाल अनुग्रहान प्राप्त जाल्ले आसल्यार ते आमी शिष्यवर्गांक आमी हस्तांतर करून आनी आयज 550 दिवस मात्र न्ही, 550 दिवस करचेची. 550 दिवस जाले नंतर स्वाम्या कडच्यान उपदेश घेतिल्ले निमित्तान तुम्ही मुक्कावील दिवसान तुमगेल घरांत यथानुशक्ती 10 जाल्यार 10, 108 जाल्यार 108 कितले जाता तुम्ही यथानुशक्ती हे उपदेश तुम्ही स्वीकारचे कडना. हे उपदेश घेताना थंय गुरू ते शिष्या लेगी पळयता तागे लेगी कॅपेबिलिटी आसा की ना, तो करता की ना, ना जाल्यार ताण केले ना जाल्यार ताजे ते पाप कोणा लागता, गुरूक लागता. गुरू वैकेची हरशी दिना उपदेश. गुरू वैकेची उपदेश दिताना ते व्यक्तीक तागेले थंयतलो अवकाश आस की ना, तो करता की ना, केलेले जप तो बरे रितीन म्हणता की ना हे उठ कोण पळोवन घेवका, गुरून पळोवन घेवका. त्यातकून आमी इतले जप केंद्रांनी निर्माण केले की आमगेल शिष्यवर्ग जप बरे रितीन करता की ना तांगेल निमित्तान बर जावका, तांकांही बर जावका आनी गुरूक वैके संतोष जावका की आमी कोणा उपदेश दिले तांणी उपदेश घेतिल्ले लोक बरे रितीन मंत्राचे पठण करता आसाची आनी त्या निमित्तान तुमकां बर जावका म्हळ्यार कितें री हे जबाबदारी आमगेल उरता. त्या निमित्तान उपदेश करताना वैकेची तांणी पळोवन घेवन तो करता की ना, तागेले अर्हता आस की ना म्हणून पळोवन घेवन हे उपदेश दिताचे. प्रति एक मंत्राक एक विंगड रुल्स अँड रेग्युलेशन आसा. उट्टू हाका एकटाय पूर्ण. तशीची हे रामतारक मंत्र हे उट्टू कोण सांगचे, हे उट्टूची गुरून सांगका त्या शिष्याक हे केन्ना म्हणका, कशी म्हणका, कशी उच्चारण करका, केन्ना केन्ना हे म्हणचे न्हय हे उट्टू कोण सांगका, गुरून ते वटूक उपदेश करका ना त्या शिष्याक उपदेश करका. तशी आयच्या दिवसाक आमी उपदेश करताना सर्व लोकांक मना आसा हे रामतारक मंत्र जेवण जाले नंतर म्हणत की ना, सांजेर म्हणत की ना, रात्री म्हणत की ना. आता हांगा पळया मुंबईन तूं राम मंदिर वडालान तूं अखंड 10 दिवसू हांगा राम तारक मंत्र
दिवसा म्हणतासच कसं नाही निर्बंध शिल्वे हां कोण की ऑफिसा गेलो ऑफिसातून हंगायलो 2 तास रामतारक मंत्र म्हणो गेलो रात्री वैक्या आयिल्लसा दनपार वैक्या आयिल्लसा सांजेर वैक्या आयिल्लसा कसं नाही निर्बंध केलं वे ना त्याची गायत्री मंत्र असले री ना गायत्री मंत्र तुम्ही अंग म्हणत बसल्या वे रात्रभर ना गायत्री मंत्र त्या सकाळी आणि सांजेरी आणि दनपारा हे 3 पंत म्हणच्याक तुमका अवकाश असा बाकी टायमार अवकाशच वे ना त्यातून प्रति एक मंत्राक विंगड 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 ताका नियमावळी सांगिल असा हे राम मंत्राचे नियमावळी कसन की म्हळ्यार सरळ असा हाक कसनेची हे ना की न्यास करका न्यास केल्या नंतरची जप करच्याक जाता हांगा बसून म्हणका थंय बसून म्हणका अशी कसने ना तुमगेल जर घरांत अवकाश मेळ्ळ्या घरांत म्हणेत ऑफिसांत अवकाश मेळ्ळ्या ऑफिसांत म्हणेत राबून म्हणचे जाता राबून म्हणेत बसून म्हणचे आसा बसून म्हणेत चमकत चमकत असताना वैकेची म्हळ्यार भायर रोडार वतान वैके तुम्ही म्हणचे जाता बसार वतान वैके म्हणचे जाता खंय वतान वैके तुमकां म्हणचेक जाता कुलहीन नादरू जपिसी कुगिसुव मंत्रा म्हणून सांगेल असा जर पुरंदरदासाले राम मंत्र व जपिसो हे मनुजा म्हणून पुरंदरदासान एक बरे भजन सांगिल असा तंत सांगिला कुलहीन नादरू कुलहीन जाऊन घेन असल्यार वैकेसी जपिसी कुगिसुव मंत्रा म्हणून सांगिल असा तसल हे राम मंत्र हक्क कसनेची अशी निर्बंध ना की सकाळी म्हणका सांजेर म्हणचे जायना रात्री म्हणचे जायना अशी करका तशी करका हक्क कसनेची निर्बंधनी काही ना त्यातून लोकांना आरामशीर केन्ना अवकाश मेळटा तंतू सहभाग जावन घेनो हे राम मंत्र म्हणच्याक अवकाश मेळटा आमगेले एक टोटल आमी पयरी सोशल मिडिया हंतू आमगेल्या सोशल मिडिया टिमान कितले सेंटर्स जाल्या म्हणून घेनो तुम कुट लोकांक कोळण आयल्या उरताले तांतू 104 सेंटर्स आसा म्हणून घेवन तुमकां कोळण आयले ते 12 तारीख पर्यंत किंतु 17 तारीख आयच्या तारीखाक जर तुम्ही अवलोकन केले री आयच्या दिवसाक करेक्ट 108 सेंटर्स जाल्ले आसा आयच्या तारीखाक रामनवमी दिवसाक पर्यंत 108 कसाने सेंटर्स जाल्ले आसा पहिले 104 आशिल्ले 12 तारीख तुलन 17 तारीख पर्यंत आणि एक 4 सेंटर्सान कन्फर्म दाखयले की आमी हे करताची म्हणून आणि एक 2 सेंटर्स आता तांगेले विषय आमगेले गमना आयले किंतु कन्फर्मेशन आनीक जालें ना सो ते कन्फर्मेशन जाल्यार फाल्यां 109 110 पर्यंत अभिवृद्धी जावच्याक एक अवकाश आसा फाल्यां तुमी अशी लेखचे नाका 108 जावका म्हणून स्वाम्यान सांगले रामनवमी दिवसाक ना ते पक्का आयच्या दिवसाक 108 कन्फर्म जाल्ले आसा 2 पेंडिंग आसा ते आयले री आनीक 109 ना 110 सेंटर्स निश्चय जाताले किंतु आमगेले एक अपेक्षा आसा आयच्या दिवसाक सर्व सेंटराचे लोक आमगेले हे कार्यक्रम पळयत आसाची म्हणून आमी लेखिल्ले आसाची प्रति एक सेंटराक आयच्या दिवसाक तांणी एक संकल्प घालून घेवका कसन संकल्प की म्हळ्यार आमी एक संकल्प घाले 550 दिवसाक 550 कोटी हे आमगेले संकल्प तशीच प्रति एक जप केंद्रांतू आयच्या दिवसाक कशी वडाला शाखा मठातुल्यान आमगेले हे अयोध्यापती म्हणले जप केंद्रातुल्यान तांणी एक आश्वासन दिले की आमी 13 कोटी 550 दिवसा भितर करताची म्हणून तशीची प्रति एक लोकान प्रति एक जप केंद्रान तांगेल लोक तांगेल समय तांगेल प्लॅन करून घेऊन आयच्या दिवसा तांणी संकल्प करका की आमी 550 दिवसा भितरी आमगेल जप केंद्रातुल्यान आमी इतले कोटी करका म्हणून एक निश्चय केले म्हणले आयच्या दिवसाक तांणी प्रतिज्ञा घेवका आणि सर्व लोक घेताले म्हणून आमगी लेखिल्ले आसाची कित्याक की म्हळ्यार जो पर्यंत लक्ष ना जो पर्यंत आमी कितले करताची म्हणून मनांत ना तो पर्यंत आमगेल संख्या परिपूर्ण जायना आणि आयच्या दिवसाक विशेष कसन की म्हळ्यार हे तारीखाक ह्याची तारीखाक 17 एप्रिलाक आम्ही ब्रह्मोपदेश घेतील तसल हे तारीख ह्याची तारीखाक आम्ही गायत्री मंत्राचे उपदेशू लागी एक
14 वर्ष जावं 16 वर्ष जाल्लो उरताले तेमी 17 एप्रिलाकची आमेले कसाने ब्रह्मोपदेश जाल्लो उपनयन जाल्ले आनी आयची तारीखाकची आमी शिष्य वर्गांक आमी रामतारक मंत्राचे उपदेश करता आसाची आनी 18 तारीखाक आयच्या दिवसाक 17 1 + 7 8 येताले किंतु रामनवमी जावन 9 आसा आमकां चैत्र शुद्ध नवमीचे 9 मेळ्ळा आसा ऑक्टोबर 18 ते नवमी ना बट 18 1 + 8 केले थंय 9 मेळता सो आरंभाक वैकेची राम आसा आनी अंत्याक वैकेची राम आसा आनी मध्य तुमगेले राम मंत्र आसा सो आदि मध्य आनी अंत्य तिनी कडे वैकेची रामाले अनुग्रह आसा सिंपल जावन गे न्हू तुमकां सांगता जाल्यार की हे रामाले मंत्राचे महत्व कशें आमी आतां राम कित्याक आयलो अवतार घेतलो सांगले उपदेश कित्याक घेवका तेही सांगले कसन तुमी करका तेही सांगिल्लें आसा आनी संकल्प तुमी आयच्या दिवसाक घेताले किंतु राम तारक मंत्राचे केल्ले री फायद कशें उठो लोक विचारतालेच न्ही हांव हे केल्यार म्हाका फायद कशें फायद कशें की म्हळ्यार शत्रू लोक वैकेची शत्रू पक्ष वैकेची तांकां जाल्यार विजयश्री जावका जाल्यार राम जावका आमी शत्रू पक्ष सांगताच रामाल पक्ष आमी सांगतानाची रामाल विरुद्ध कोण आसाची तांकां वैके विजयश्री जावका जाल्यार हेची रामाल उपासन करका ताका एक उदाहरण म्हळ्यार आमगेले रावण आले तो शत्रू पक्ष न्ही आमी हाजे पयले ही सांगिल्लें आसा की कशी रामाले मंत्र कशी लोकांक बर करता म्हण कितें तरी रामू ते सेतू करच्याक आरंभ केलो राम सेतू करच्याक आरंभ केले आनी ते सेतू दांटून गे न्हू सीता अन्वेषण करता आशिल्ले रावणाल पक्षांतू आशिल्ले तसले सर्व ही राक्षस गण तांणी त्या सायडा आसा न्ही तांणी त्या सायडा तुलेन हे दिकान कसन जाता आशिल्लें पळयत आशिल्ले उठू वानर लोकू एक फातोर घाल न्हू सेतू करता आशिल्लें पळोवंक गे न्हू ते राक्षस लोकांन कसन आलोचन केलें की म्हळ्यार तो रामस पळय मस्त व्हड मायावी आसा तगले मस्त तो उदकांतूची फातोर आनी हे करत आसा तेलवत आसा समुद्रांतूची फातोर तेलवत आसा म्हळ्यार तागेले कसकी व्हड शक्ती आसा आनी आमगेले रावणाले आसकी ना रामाल पराक्रम दिसले कोणाक रावणाल पक्षांक रामाल पराक्रम दिसले समुद्रांतूची फातोर तेळवत आसा म्हळ्यार रामाले कसकी व्हड शक्ती आसा आमगेले यजमानाले आसकी ना आमगेले यजमानाले आसकी ना म्हूण तांकां संशय आयलो आमगेले रावणाले हे शक्ती आनी ना दिसता रामाले शक्ती आसा पळय समुद्रांतूची फातोर तेलवत आसा आमगेले रावणाले शक्ती ना म्हूण गे न्हू तांणी कसन केलें की म्हळ्यार तांकां भयभीत जाले केन्ना एक रामू त्या वानर सेना घेवन त्या समुद्रांतूची फातोर तेलवतेचे जाता म्हळ्यार तो हांग घेवन घेवन आमकां नाश करचेक जायना वे म्हणले एक संशय तांगेले मनांत आयले तांणी भयभीत जाले हे विशयू एक सैनीक आकाश म्हळ्यार तांकां एक सेनाधिपती उरता आनी सेना उट्टुलोक भिल्ल म्हळ्यार सेनाधिपती वैके भित्ता जर संपूर्ण सैन्य भिल्ल्यार सेनाधिपती वैके भिवन वता तातूंत सेनाधिपतीन कसन केलें की म्हळ्यार रावणाले वचून घेवन विशय सांगले आमगेले उट्टू सैनीक भिल्ले आसा कसले भिल्ले म्हण आनी रामू त्या वानरांक सांगून घेनू त्या फातोर आनी घालन घेनू राम सेतू करता आसाची आनी त्या समुद्रांत तूं फातर तेलवत आशिल्लें पळोवंक घेनू रामाले व्हड पराक्रमी रामाले व्हड बरेचशी एक मायावी शक्ती आसा अशें आनी लेखून घेनू आमगेले रावणाले तितली शक्ती आनी ना ताका समुद्रांत फातर आनी तेलवचेक कळना तसले विद्या आनी ना म्हूण घेनू लेखून घेवन ताणें उट्टुलोक भिल्ल आसाची म्हूण घेवन सांगिल्लें आसा अर्थात केन्ना सैन्याची भिवन गेले म्हळ्यार अर्ध पराजय थंय जाले तागेले सैन्याची ताका सपोर्ट करता ना म्हळ्यार यजमानाक सपोर्ट करता ना म्हळ्यार ऑलरेडी 50% थंयची पराजय जाता आतां रावणाक तागेले राक्षसांक कशी तरी प्रोत्साहन करता युद्ध लागीं आयले ताण थंय सेतू बांदत आसा आतां रामान
फातर तेलवले म्हळ्यारी आता रावणानं त्या उट्टू लोकाले मन तांगेल मन परिवर्तन कर का म्हळ्यारी रावणान वैकेच कसने तरी तसले मायावी शक्ती दाखवू का. अर्थात ताण वैके समुद्रांत फातर उडवून गेनो हांव फातर उडयल्यार वैकेची समुद्रांत तेलवता म्हूण गेनो दाखवून दिव का. ते दाखवून दिले म्हळ्यारी तागेल पक्षाचे लोकां हे ना मागेल यजमान वैके तितले पराक्रमी ताका वैके तितले मायावी शक्ती आसा तो वैके फातोर घाल्यारी ते तेलवता म्हूण गेनो ताक वैकेची सर्व राक्षस गणाक वैकेची एक खात्री जाव का. त्या करका म्हळ्यारी रावणाले त्या मायावी शक्ती ना. त्यातकून ताणे सेनाधिपती कसन सांगता की म्हळ्यारी उट्टू लोक आसा पळय फाईचे दिवसाक याच फाईचे दिवसाक हांव तुमकां दाखोवन दिता की समुद्रांत हांव उडेल फातोर वैके तेलवता म्हूण घेवन हांव तुमकां दाखोवन दिता म्हूण घेवन रावणान सांगलें. ताणें एक दिवस टायम घेतले फाल्यां जायना ताका. ताणें आलोचन करका कसन केल्ले री ते समुद्रांत तूं फातर तेलवता म्हूण घेवन ताणें प्लॅन करका आशिल्लें. ताणें उठूची प्रयत्न केले आनी समय आयलो. नेक्स्ट डे ताका हे आयले. ताणें कसन केलें की म्हळ्यारी फातर घेतलो. फातर घेवन गेलो ताणें समुद्रांत उडयले आनी समुद्रांत उडयले कुडेन तेलोवचे लागले. रावणान वैके फातर घेवन उडयले ताणें सुमार फातर उडयले आनी उठू तेलोवचे लागले. आशिल्ले उठू राक्षस गण ताका जय जयकार करचेक चाल केले. हे मागेल यजमान वैकेच व्हड मायावी मागेल यजमान वैके पराक्रमी आतां कितलेची राम आयल्यार वैकेच आमी हे करताची अशी उठू म्हणून सांगचे लागले. अशी उठू सांगले नंतर तांकां वैकेच खुशी जाले. रावणाक वैके संतोश जाले. हांकां आतां मारे प्रोत्साह आयले. आतां ताका मात एक समाधान मेळ्ळें. आतां मागेल सैन्य मागेल मागशी आसा म्हणून ताका दिसलें. किंतु बायलेन विचारले मंडोदरीन विचारले तुमगेले हे शक्ती ना न्ही म्हाका गोत आसा तुमगेले खंडीत ही तुमगेले हांतुल्यान हे जाल्लेले विशय न्ही कशी जाल्ले हे कशी तुमी उडेल फातोर समुद्रांत कशी तेलोवचे लागले म्हाका खंडीत गोत आसा. तुमी कसने म्हाका सांगा कितले फाल्त सांगा हे तुमगेले हातांत जाल्लेले न्हय म्हणून. कडेरी रावण सांगता वही तूं सांगील करेक्ट मागेल निमित्तान जालें ना तर कशी हे जालें. हांव त्या फातरा वचून सांगलें. हांव वचून त्या फातरा सांगलें राम जाल्यार असले रे रामाचेर तुका विश्वास असले रे रामाचेर ना वारी रामाल ना वारी तूं तेलवू का म्हूण घेवन हांव त्या फातराक एक शब्द घाले. ते फातराक हांवें रामाले आश्वासन दिवन घेवन सांगिल्ले निमित्तान त्या फातोरू बुड्डिल ना. त्या फातोरू बुड्डिल ना. जर हांव सांगिल्लें ना जाल्यार रामाल वचन दिलें ना जाल्यार असल्यार रामाचेर विश्वास आसवे रामाचेर तुका भक्ती आसवे तशें असल्यार तूं तेळून दाखोव का म्हणून हांव तशी शब्द घाल निमित्तान त्या रामाल शब्द घेतिल्ले निमित्तान त्या फातर तेलोवचे लागले. ना जाल्यार हांव घालिल्लें आशिल्लें असल्यार ते बुड्डून वता आशिल्ले. पळया शत्रू पक्षांत आशिल्ले तसले रावणाक वैकेची फातोर तेलोवका जाल्यार रामाले अनुग्रह जावका म्हळ्यार आमी उठूची राम भक्त आशिल्ले तेन्ना आमकां तो राम कितलो अनुग्रह करता म्हूण घेवन तुमी आलोचन करता. त्या निमित्तान अशी रामाले एक राम शब्द इतलो जर करचेक जाता जाल्यार 550 कोटी राम तारक मंत्राचो फायदो आमगेल समाजाक कितलो लागता म्हूण घेवन तुमी आलोचन करचे कडना. संकल्प व्हड आसा विशय वैके व्हड आसा किंतु आमकां विश्वास आसा की हे अभियान आनी हे संख्या 550 दिवसां भितरी परिपूर्ण जाताले. त्या नैशीची योगासन आतां तूं योगासन करचें तसलें मस्त लोकांक योगासन करता आवडटा. वज्रासन करताची पवन मुक्त आसन करताची सूर्य सकसकानी सूर्य नमस्कार करताची प्राणायाम निलोम विलोम मस्तितलं करताची. किंतु हे अभियानाक आमगेले 4 योग आसा. हे अभियानाक 4 योग आसा ते सर्व लोकांना अनुकूल रितीन आरामशीर करेत. 4 योगांतू आशिलंतू कठीण आसन खंयचे आशिलंतू कठीण आसन खंयचे तुमकां तुमी उठून योगाचे सांगताले बट त्या विशय न्ही. हे विंगड नमुना आसन आशिलंत कठीण आसन कशें ना वज्रासन म्हणटाले
नाजाल्यार आनी कसं नाही पद्मासन म्हणटाले नाही. आशिल्लंतू कठीण आसन म्हळ्यार आश्वासन. आणि त्या आश्वासन आमगेले मुंबईच्या लोकांना वडाला सेंटरान अयोध्यापती सेंटरांनी त्यांनी आश्वासन दिले की आम्ही 550 दिवसा भितरी इतलो कोटी रामतारक मंत्र 13 कोटी रामतारक मंत्र करताच म्हणून न्हू कठीण आसन आश्वासन त्यांनी आमकां दिलें. कित्याक की म्हळ्यार कठीण आतां दिवन जाले शब्द तयार जाता म्हणून फाल्यां जालना जाल्यार सो मस्तीतले एक कठीणाई आसा. सांगल्यार मात्र जायना, सांगले नंतर ते जावची तशी सर्व लोकांक हातूंत सहकार घेवका. तातूंत आशिल्लंतू कठीण आसन म्हळ्यार तें आश्वासन. आनी तें आश्वासन मुंबयकारान वेके दिलें, आमगेल दांडेलीकारान वेके दिलें. दांडेलीकारान आश्वासन दिलें की म्हळ्यार आमगेल शाखा मठ बांदून घेवन 33 वर्ष जाले निमित्तान आमी 33 कोटी आमी रामतारक मंत्र म्हणटाची म्हणून सांगलें. आमी सांगलें आमकां भंय दिसता आसा तुमी सांगले निमित्तान, किंतु कित्याक की म्हळ्यार 33 म्हळ्यार सरळ न्ही म्हळें. तांगेले गांव गोत आसा आमकां, बट तांगेलो उत्साह पळोवंक आमकां उत्साह आयले. ते एक आमी सांगचें जाता. दांडेलीकाराले उत्साह पळोवंक न्हू आमकां खंडीतही उत्साह आयले. एकदम तांणी आमी येलापुरांत आसाची आयल नेक्स्ट स्टेप तांणी सांगला आमी 33 करताच म्हणून. स्वामेल 550 वर्ष जाल्यार 550 कोटी न्ही. आमगेले शाखा मठ आरंभ जावन 33 जाले, तातूंत आमी 33 कोटी करता म्हणून सांगलें. तांणी आतां जाता ना जाता ते आमकां विशय न्ही. तुमी आश्वासन दिवन घेवन आमकां एक तुमगेले एक निमित्तान आमकां वैके उत्साह आयले न्ही त्याची होड विशय आमकां. बाकी होन्नावर लोकांना तांणी वैकेचे एक आश्वासन दिलें. तशी सिद्धापूर सागर तांगेल तांणी आश्वासन दिल्लें आसा. आमी वैकेची एक गोंयकाराक गोमांतका लोकांक एक आश्वासन तांकां आमी सांगलें की आमगेल मठ ते गोमांतकांत आसा. आमगेल मठ पर्तगाळी मठ ते गोमांतकांत आसा. तातूंत आमी तांकां एक सांगलें की आमकां गोमांतकांतल्यान गोवा राज्यांतल्यान 108 कोटी तरी तुमी कोरगेन दिवका म्हणून न्हू आमी तांगेले एक प्रस्ताव दवरले. बहुशः ते खंडीतही जाताले. कितें म्हळ्यार गोमांतकांतू आमगेले कसां न्हय पर्तगाळी मठ आसा आनी आमगेले मूल मठ म्हळ्यार मठग्राम मडगांव थंय वैकेचे आमी हें अभियान दवरिल्लें आसा. आतां पर्यंत लॅक केले निमित्तान तितलेक जाता म्हणून आमी लेखिल्लें आसा. किंतु थंयच्या लोकान गोमांतक लोकान तांणी प्रोत्साहन दिवन 108 तरी मिनिमम 108 कोटी गोमांतक राज्यांतल्यान जावका म्हणून आमी अपेक्षा दवरलें आसा. ते खंडीतही तांणी करता म्हणून आमी लेखलें. हें कठीण आसन म्हळ्यार आश्वासन. अत्यंत दीर्घ श्वास म्हळ्यार कसं न्हय दीर्घ श्वास. तुमी आतां कोरगेन दाखयताले उजव्या नाकांतल्यान घेवन गेनू धोरून गेनू दावा तें न्ही. आशिल्लंतू दीर्घ श्वास म्हळ्यार विश्वास. हे 550 दिवस पर्यंत आमी विश्वास दवरून घेतले की आमगेल शिष्य वर्ग आमगेल हात सोडून दिनाच. हे विश्वास आमकां आसा की आमगेल शिष्य वर्ग हे 550 दिवसा भितरी 550 कोटी संख्या परिपूर्ण जावची तशी तांणी सहकार करता म्हणल्यार विश्वासू आमकां आसा. एक आश्वासन तुमी केलें आनी विश्वासू आमी दवरिल्लो आसा. आशिल्लंतू कठीण योग खंयचे. आशिल्लंतू कठीण योग म्हळ्यार वियोग. वियोग खंयचे स्वामेले आनी शिष्यवर्गाले वियोग जायनाशी उरका. रामाले आनी शिष्यवर्गाले वियोग जायनाशी उरका. हे आशिल्लंतू कठीण योग म्हळ्यार वियोग. वियोग म्हळ्यार दूर जावन उरचे. वियोग शब्दाचो अर्थ दूर जावन उरचे. बट हे वियोग जायनाशीची रक्षण ते आमी देवाले प्रार्थना करताची की शिष्यवर्गाक आनी मठाचे संबंध अभिवृद्धी जावका आनी रामाले आनी शिष्यवर्गाले संबंध त्या वैकेची अभिवृद्धी जावका. हे तुमकां आतां वियोग म्हळ्यार सिंपल जावन घेवन सांगता म्हळ्यार चेडूं करचें ना अवसूक दूर उरचें जातवे जायना. जर दूर उरलें म्हळ्यार तें कितलें कठीण जाता तुमकां गोत आसा. एक आवसू एक चेडा कडेन दूर उरचें जायना. कितलें कठीण जाता पळया. तशीच रामा कडच्यान शिष्यवर्गांक दूर उरचें जायना आनी शिष्यवर्गांक स्वामे कडच्यान वैकेची दूर उरचें जायना.
त्यातकून अत्यंत कठीण योग म्हळ्यारी हे वियोग आणि ते वियोग रामा कडच्यान जायनाशी उरचेक रक्षण करचे ते आमगेल जबाबदारी. तदनंतर श्रेष्ठ योग खंयचे कठीण आसन जाले ना जाल्यार श्रेष्ठ आता कठीण योग खंयचे तेही जाल्लो आसा. दीर्घ श्वास तेही जाल्लो आसा. श्रेष्ठ योग कसने हे अभियानाक श्रेष्ठ योग कसने हे अभियानाक श्रेष्ठ योग म्हळ्यार सहयोग जावका. हे 550 कोटी जावका जाल्यार आमकां शिष्यवर्गाले सहयोग ना जाल्यार आमी हे कार्यक्रम करचेक जायना. त्या निमित्तान हे संपूर्ण कार्यक्रमाक एक आश्वासन एक विश्वासू आणि रामाल कडच्यान मठा कडच्यान वियोग जायनाशी उरका आणि हे संपूर्ण कार्यक्रमाक तुमगेले सहयोग जावका. सो अशी हे 4 योगाचे नियमावळी हे आमगेले अभियानाक लागू जाता. आणि तो आयच्या दिवसाक तुमी हांगा आयिल्ल आसाची आनी आयच्या दिवसाक आतां थोड्या वेळान मंत्रोपदेश जाता. आमी एक पंथ म्हणटाची तुमी एकदां ते रिपीट करका. अशी एक 3 पंथां आमी हे उपदेश करताची. तदनंतर मुकाविले कार्यक्रम हांगा आरंभ जाताले आनी सर्व लोकांन फायच्या दिवसाक मुंबईंत थोडे आयच्या दिवसा रामनवमी निमित्तान मस्तीतला हांगा अडचण आसा. आयच्या दिवसाक थोडे प्रमाणारी आयच्या दिवसा राममंत्र करीत आनी फायच्या दिवसान परांच्या दिवसांतल्यान विशेष रितीन हांगा रामतारक मंत्र अभियान घडचे तशी सर्व लोकांना सहयोग करचे. आतां सर्व लोकांक रामतारक मंत्राचे उपदेश जाता. सर्व लोकांना मनान तूं रामाले ध्यान करका. रामाक आपल्या मनान तूं चिंतन करका आनी सर्व लोकांना दोळ धांपून स्वाम्यान सांगिल्ले आयकून स्वाम्यान सांगिल्ल तशीची तुमी परतून सांगचे तशी जावका म्हणून हे एक सूचना दिता. म्हळ्यार श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम. आयच्या दिवसाक सर्व लोकांक हे रामतारक महामंत्राचे उपदेश तुम सर्व लोकांक आमी दिल्लो आसाची आनी फायच्या दिवसान आयच्या दिवसांतल्यान हे अभियान आरंभ जावका आनी मुकाविले ऑक्टोबर 18, 2025 पर्यंत हे अभियान निरंतर जावन घेवन चलता तशी तुमी हातूंत सहयोग घेवका. आनी मुकाविल दिवसांत कितले कितले हे जप जाल्लो आसा लोकांक कशी कळका ताजी वेवस्था आमी केल्लो आसा. ते मुकाविल दिवसांत कोण येताले. आज सर्व लोकांक कळ्ळें की अभियान 17 एप्रिल 2024 ऑक्टोबर 18, 2025 पर्यंत घडता. मुखार कसं नाही मुकाविले आलोचन कोण जाल्लो आसा हे जाल्ले नंतर 18 ऑक्टोबर 2025 जाल्ले नंतर कडेर रामरथ यात्रा चाल जाता. आता जप अभियान तदनंतर रामरथ यात्रा अभियान जाता. तदनंतर होड उत्सव सार्ध 500 कोटीचे उत्सव ते सार्ध 500शतमानोत्सवाचे उत्सव हे रथयात्रा जाल्ले नंतर आरंभ जाता. म्हयन्या लेखान कळका जाल्यार ऑक्टोबर 18 हे परिपूर्ण जाता. तशीच ऑक्टोबर लास्ट विकाक आमगेले रथयात्रा अभियान आरंभ जाता आनी त्या लागीं लागीं 1 म्हयनो जावो लागीं लागीं 40-50 दिवस पर्यंत हे अभियान उरताले. ताज्यात आमी तारीख निश्चय करून घेताची. तदनंतर एक 11 दिवसाचे एक होड उत्सव सार्ध 500शतमान उत्सव एक 11 दिवसाक प्रतिनित्य थंय यज्ञ हवन इत्यादी आमगेल्या केंद्र पर्तगाळी मठांत घडता आनी ते नोव्हेंबर लास्ट विकांतल्यान 2025 नोव्हेंबर लास्ट विकाक आरंभ जावन घेवन डिसेंबर म्हयन्याचे फर्स्ट विकाक ते समापन घडता. आनी हे डेट
हे डेट कसं नसा करेक्ट डेट कसं नसा ते आम्ही बँगलोर चातुर्मासा बशी दिवसाक तुम सर्व लोकांक आम्ही सांगताले. तदनंतर तुमका 1.5 वर्ष टाइम मेळता. त्या प्रमाणे तुम्ही आलोचन करच्या कडना केन्ना मी कशी करेत कशी परतगाळी येवेत रथयात्रेंत कशी सहभाग जावचे हे उट्टूर तुमका कळून येताले. अंतू आम्ही चातुर्मासा बशी दिवसू आमगेल रथयात्रा केन्ना आरंभ जाता आणि आमगेल सार्ध 500 कार्यक्रम परतगाळींतू खंयचे तारीख आरंभ जावन खंयचे तारीखाक समापन घडता ते आम्ही चातुर्मासा बशी दिवसाक हे विषय तुमकां सांगताची. कित्याक की म्हळ्यार आयच्या दिवसाक चातुर्मास खंय घडता म्हणून आम्ही सांगचे आशिल्ले एवरी इयर रामनवमी दिवसाक. किंतु ते आम्ही ऑलरेडीची सांगिल्ले निमित्तान आयच्या दिवसाक हे विषय मात्र सांगतात आणि बँगलोर चातुर्मासाक मुकाबील विषय आम्ही तुमकां सांगतले. किंतु आयच्या दिवसाक हांगा मंत्रोपदेश कार्यक्रम आशिल्ले निमित्तान आयल तसल सर्व समाज बांधव आयल बद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची. तशीच आयचे लाईव्ह कार्यक्रम आशिल्ले निमित्तान सर्व लोक थंय थंय जप केंद्रांतू स्वामेल मंत्रोपदेश जाता म्हणून जप केंद्रांत येवन घेवन लोक बशिल्ले आसाची तांणी एकाग्रत जावन घेवन स्वामेल मंत्रोपदेश आयकल्लो आसाची. तांक वैकेची नित्य निरंतर बर जावका. आयल तसल हांगाचे समाज बांधव रामाले मंत्र पठण केल्ले निमित्तान मुकाबील दिवसांतू रामदेव तुमकां बरें करतालो आणि मुकाबील दिवसांत तुमकां बर जालें म्हणलें आयकल्यार आमकांही संतोष आसा की राम तारक मंत्र जप केल्ले निमित्तान म्हाका बर जालें म्हागे चेडवांक बर जालें उद्योगांत बर जालें म्हळ्यार आमी हे अभियान केल्ले यशस्वी जालें म्हणून आमी लेखताची. आणि तो आयच्या दिवसाक तुम्ही आयल बद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची. देव सगळ्यांक बर घडोवो तुमगेल्या घरांतू तुम्ही करता आसले उद्योग व्यवसायांतू तशीच हे मुंबापुरांतू तशीच आयल तसले पळेल तसले आमगे लाईव्ह टेलिकास्ट पळेल तसले सर्वही समाज बांधव तांगेल वैयक्तिक गावांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदतुरो अशी देवचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद परभाषणाच्या मी मंगल घडयताची. श्रीकृष्णार्पणमस्तु. आज एक म्हणल्यावर एक अत्यंत सुंदर योग आमकां घडून आयलो. परमपूज्य स्वाम्याल्या दिव्य उपस्थितीत आमकां सगळ्यांक एक महान उपदेश महान अभियाना बद्दल महान उपदेश मेळ्ळो. समाज बांधवां तर्फेन आमी सगळे स्वाम्यांक कृतकृतार्थ जावन आसात. स्वाम्यान आमचे व्हड उपकार केले म्हण सांगच्याक म्हाका आनंद जाता आसा. आज रामनवमीचो पर्व काल सकाळी रथवास्तू हवन घडलें. तशेंच आज 12:15 राम जन्मोत्सवाक सुरू जाता. परमपूज्य स्वाम्याले दिव्य हस्तान बालरामाक पाळण्यांत घालून राम जन्मोत्सव सादर जातलो 12:15. ताजे नंतर आज स्वाम्याल हातानच महापूजा श्री रामदेवालय महापूजा महानैवेद्य आरती जातली. थंय बी एक अगदी दुर्लभ योग हांगचे श्री राम मंदिरांतल्या आमकां सगळ्यांक एक व्हड आशिर्वाद स्वाम्यान दिल्लो आसा. आज तांगेल स्वहस्तान अमृत हस्तान आज पूज जावचें आसा. ताजे नंतर स्वाम्याल देवाल पुजा जावन घेवन प्रसाद भोजन जावचें आसा. सांजेर रथपुजा रथबली सगळें जाले नंतर रथारोहण जातलें रामाले. रामदेवाल रथारोहणाक स्वाम्याले दिव्य उपस्थिती उरतली. स्वाम्याल हातान प्रताप वतडमी जातले. ताजे नंतर स्वाम्याले दिव्य उपस्थितीत रथाक चालन दिवन घेवन आमी रथोत्सवाक सुरू करतले. रथोत्सव जाले नंतर सांजेर पालखी उत्सव आणि ताजे नंतर पूजा अनुष्ठान सगळे यथायोग्य जातले. सगळ्यान आज सबंद दिवस हांगा रावन घेवन ह्या पर्वकालाच्या एक उत्सवाक उत्साहान सहभागी जावका म्हणून विनंती करता. सगळ्यांना बसून उरका. सगळ्यांना जाग्यार बसून उरका. स्वामी आता
तांगे निवासस्थाना वतले. स्वामी निवासस्थाना गेले नंतर आमी सगळ्यांक हांगा बसून वेदमूर्ती अनंत पटमन तांगेल्या मार्गदर्शना खाली संकल्प करून येवन 10 मिनिटां राम तारक महामंत्र जप हांगा बसून करता म्हण सगळ्यांक विनंती. स्वामी निवासस्थाना गेल्या नंतर सगळ्यांक बसून घेवन हांगा ते महामंत्राचे उच्चार करचे आसा. हॅलो, कोणेय आपल्या जाग्या वेळेला उठवच्या ना आपल्या जाग्याला बसून घ्या. आणि दही करून जप चाल असताना कोणी उलवच्या ना गुरुदास कामत कोणीही उलवच्या पिन ड्रॉप सायलेन्स शेवका आणि आपापल्या मोबाईल ऑफ अथवा एअरप्लेन मोडार दवरका. म्हणजे जपाकही ताचे त्रास जावच्या ना, जप करता साधकाकही ताचे निमित्तान कसं अनानुकूल घडच्या ना. एकमतान हो जप केल्यार ताचे श्रेय बरे रुपार आमकां प्राप्त जातकें. जप सुरू जाल्यानंतर मध्ये कोणी उठवच्या ना, सेंटर सोडून खंय भायर वचच्या ना. दय करून देवाला उडगास करून घ्या. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. ओम श्री केशवाय नमः, ओम श्री नारायणाय नमः, ओम श्री माधवाय नमः, ओम श्री गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेन्द्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्री कृष्णाय नमः. पुनराचम्य ओम श्री केशवाय नमः, ओम श्री नारायणाय नमः, ओम श्री माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेन्द्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्री कृष्णाय नमः. प्रणवस्य मनीषि परमात्मा देवता दैवी गायत्री चंद्र प्राणायामे विनियोगः. ओम भूः ओम वाह ओम स्वाहा ओम महा ओम जनाः ओम तपः ओम सत्यम ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्मभूर्भुवस्वरोम. श्रीरामकृष्ण गोविंद गोविंद श्रीमद्भगवतो महाप्रजस्य विष्णोराज्ञां प्रवर्तमानस्य अद्यास्मिन् ब्रह्माण्डे भूर्लोके जम्बुद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे श्रीपरशुरामक्षेत्रे संयावर्ते निमिषारण्ये दण्डकारण्ये गौतमाष्टमे गोदावर्याः दक्षिणे तीरे ब्रह्मणोस्य द्वितीयपरार्धे श्रीश्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगे युगचतुष्के अत्र कलियुगे प्रथमचरणे बौद्धावतारे श्रीमन्त्रपशालिवाञ्चके वर्तमाने व्यवहारिके वृद्धिनाम संवत्सरे
उत्तरायणे वसंत ऋतौ चैत्रमासे शुक्लपक्षे अद्य नवम्यायां तिथौ अद्य वासरः सौम्यवासरे विष्णुनक्षत्रे विष्णुयोगे विष्णुकरणे एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ श्रीमन्मध्वाचार्याणां रथकमलमध्ये निवासी अनंतकल्याण गुणपरिपूर्ण भगवंक्षराब्दिशाही म्हणा श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम विश्वावसु नाम संवत्सरे श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठस्य सार्ध पंचशतमानोत्सव अंगत्वेन भारतीरमण मुख्यप्राण अंतर्गत निर्दोष निरवधिक स्वातंत्र्यादि अनंत कल्याण गुणपरिपूर्ण समस्त जगत उत्पत्ति स्थिति लय कारणीभूत मत्स्यकूर्मादि अनंत अवतारात्मक श्री सीतापति रामचंद्र प्रीत्यर्थे तथा सर्वेषां गौड़ सारस्वत ब्रह्मवृंदानां अनंत आनंद निदानभूतस्य श्री सीतापति रामचंद्रस्य परम प्रसाद कारणीभूतां अत्यर्थां भक्तिं निष्पादयन्ति भगवत अपरोक्ष दर्शन निदिध्यासन मनन श्रवणादीनि संपादयितुं हरे सर्वोत्तमत्वादि ज्ञाननिर्मित्त निश्चल भक्ति वैराग्य संप्राप्तये अभय सत्व संशुद्ध्यादि दैव संपदांच अवाप्तये शुद्रपातक उपपातक महापातकानां निरासार्थं कायिक वाचिक मानसिक ज्ञात अज्ञात दोष निरसन द्वारा शरीर इंद्रियांतः करणानां संशोधनार्थं तथा लोक कल्याणार्थं संकल्पित सार्ध 500 कोटि त्रयोदशाक्षर श्री राम नाम तारक महामंत्र जप होम अभिधानांग जप संख्या परिपूर्तये आबाल वृद्ध स्त्री पुरुषैः सह अंशतः श्री राम नाम तारक महामंत्रम जपम अहम करिष्ये आदो निदादर्दम महागणपति स्मरणं करिष्ये शंखचक्र गदापद्म धरम नारायणं हरिम आवाहयामि विघ्नेशं विघ्नं विघ्न हरं प्रभुं रामं लक्ष्मण पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुंदरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसंधं दशरथ तनयं श्यामलं शांतमूर्तिं वंदे लोकाभिरामं रघुकुल तिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः मनोजवं मारुत अतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां
वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। जब प्रारंभ करूया। श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम
जय राम जय जय राम श्री राम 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 जय राम जय जय राम आपदाम अपहर्तारम दातारम सर्वसंपदाम लोकाभिरामम श्रीरामम भूयो भूयो नमाम्यहम् अनेन श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठस्य सार्ध पंचशतमान उत्सव अंगत्वेन संकल्पित सार्ध पंचशतकोटि त्रयोदशाक्षर श्री रामनाम तारक महामंत्रस्य जपसंख्या परिपूर्तये भारती रमण मुख्य प्राण अंतर्गत श्री सीतापति रामचंद्र प्रेरणया भारती रमण मुख्य प्राण अंतर्गत श्री सीतापति रामचंद्र प्रीत्यर्थम आबाल वृद्ध स्त्री पुरुषैः सह अंशतः कृत त्रयोदशाक्षर श्री रामनाम तारक महामंत्र जप आराधनेन भगवान
भारती रमण मुख्य प्राण अंतर्गत श्री सीतापति रामचंद्र प्रियतां प्रीतो वरदो भवतो तत्सद श्री कृष्ण अर्पणम अस्तु। विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः। आयच्यान सोम्यान सांगिल्ले प्रमाण हो राम तारक जप प्रारंभ जाल्लो आसा। ते सेंटरा भितर सर्व आमगेर गौड सारस्वत समाजाचे भक्तवंदरान आनंद रुपार आमगे एक सोम्यान एक मार्ग दाखयला। आमगेर आतां कितले की पाप जातात हे मोबायलांत भितर थोडे वेळ तरी आमी देवाल जप जावका बॉडीक आराम जावका जाल्यार आमी कशी न्हीद काडतात तशी मनाक चालन जावका जाल्यार जपविधान करका की कलियुगा भितर श्रेष्ठ जावन हो तारक मंत्र नांवां हाका तारक मंत्र त्या अक्षरांचो सोम्यान उपदेश केला। 550 दिवसां भितर ताणें सांगिल्लें एक अभियाना प्रमाण तो जप आमी परिपूर्ण करून दिवका। वडाळा मठांतल्यान 4 कोटी जप करून दिता म्हणून तांकां एक आश्वासन दिल्या। ताजे किंता चड करता असल भाग्य आणि तशेंच तुमगेले सहयोग प्राप्त जावंक हो जप आमी परिपूर्ण करून दिवया म्हूण आमी सर्व जाणां कडेन विनंती करता। हां खंयचे नॅक केलें सोम्यान नॅक करता 15 मिनट 29,000 तुम्ही सांगा मी सांगा। सगळ्यांना सुंदर रितीन बसून हे मंत्र उच्चार पोहे स्टार्ट केले खातीर सगळ्यांक हांव थँक्यू म्हणटा। आयचे आतां कावंटाक घेवचे नाका म्हूण स्वाम्यान सांगिल्लें तरी आज उत्सवा निमित्ती जबी लोकांनी हांगा बसून म्हणलें टोटल 29,780 नंबर जाले एकच दिवसात 10 मिनटां भितर फक्त 10 मिनटां जाल्ले हे विशय। बरं तेन्ना आश्वासन दितना स्वाम्यांक दिशिल्लें म्हाका 13 कोटी मनात खातीर घाल 2 दिवसां रात्री बी 13 कोटी दिसता आसा म्हाका। पण आतां 10 मिनटांत एक 30,000 जाता म्हळ्यार 13 कोटी होड अशी दिसना। तुमकां सगळ्यात सहयोग आसल्यार ते 100% जाता अशी हांव विश्वास दवरता। श्री रामचंद्र चरणाक स्वाम्याल आशिर्वादान आज सगळे घडून आयिल्ल्याक आनी तुमी सगळ्यांक आयिल्ल्याक तुमकां सगळ्यांक म्हाजे कडच्यान थँक्यू। पळय एक 15 मिनट जप केले हांकां तुमकां मनाक कितलें समाधान जाल्यार तुमी स्वता मना विचारून पळया। एक अंतर्गत जावन अभिभूती ही निर्माण जाल्या आनी तूं खात्रेन सांगता काही संशय ना। तुमकां शिकोवपाक जाल्यार म्हाका जाल्यार तरी एक नमुन्याचे भितर वयल्यान एक तेज निर्माण जाला। तुमी म्हणल्यार तुमकां कितले जावच्या पाव आसा अशी जप करया अशी आपणाक श्रद्धा भक्ती वैराग्य ज्ञान अभिवृद्धी करून घेया म्हणून हांव सगळ्यांना विनंती करता। जय श्रीराम।
ಹೇಗೆ
रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक त्रेतायुगांचे महाश्री विष्णुक त्रेतायुगांचे जानकी रामाक त्रेतायुगांचे महाश्री विष्णुक त्रेतायुगांचे जानकी रामाक द्वापर युगांचे गोपी कृष्णाक कलियुगांचे महाश्री कल्कीक मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक दशरथ कौसल्य श्रीरामाक सीतापति श्री कोदंड रामाक दशरथ कौसल्य श्रीरामाक सीतापति श्री कोदंड रामाक अंजलि पुत्रु भक्त हनुमाक अनंत रूप महामहिमाक मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक मठांचे रघुरामाक श्रीकाल पूजन नित्य व्यथल्याक गोकर्ण मठांचे रघुरामाक श्रीकाल पूजन नित्य व्यथल्याक विद्याधिराज स्वाम्याले पूजेक विद्याधिराज स्वाम्याले पूजेक मंगल दर्शन दीप्तल्याक मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक मंगल आरती श्री रामचंद्राक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक जय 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 श्री वीर विठ्ठलाक
अभिमान सोडू तू भजन करी रे मना मान अभिमान तो विठ्ठल रे मना मान अभिमान तो विठ्ठल रे मना निर्मल मनानी तू विठ्ठल मन रे मना वीर विठ्ठल नाम तू नित्य धरी रे मना निर्मल मनानी तू विठ्ठल मन रे मना भक्त जन मेणु तू विठ्ठल माड रे मना भक्त जन मेणु तू विठ्ठल माड रे मना भक्ती मुक्ती देव राम भक्त बंधु रे मना भक्ती मुक्ती देव राम भक्त बंधु रे मना निर्मल मनानी तू विठ्ठल मन रे मना वीर विठ्ठल नाम तू नित्य धरी रे मना निर्मल मनानी तू विठ्ठल मन रे मना वीर विठ्ठल नाम तू नित्य धरी रे मना निर्मल मनानी तू विठ्ठल मन रे मना विठ्ठल मन रे मना विठ्ठल मन रे मना विद्याधिराज तीर्थाना करकंज समुद्भवम् विद्याधिराज तीर्थाना करकंज समुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा जन
जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा आश्रित जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा माधव प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नीकृपा सागरा श्रीराम निज सुता नीकृपा सागरा पति पितदास सेवका बुधवरा प्रतिपति स्मृतिदात भयहरा रतिपति पितदास सेवका बुधवरा प्रतिपति स्मृतिदात भयहरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नीकृपा सागरा श्रीराम निज सुता नीकृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश कृपा सागरा
जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाणी जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ कमलनाथाले शिष्य द्वारका तीर्थ द्वारकनाथांगेले विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश कांताले ग्रंथभारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी इंदिरा कांताले ग्रंथभारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी संस्कृत साहित्य उत्तम पंडित संस्कृत साहित्य उत्तम पंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित हॅलो चेक गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पट्टगाळी कुशामती नैके ते श्रीरांतु रघुरामचंद्रु श्री विठ्ठलु मठांतु पट्टगाळी कुशामती नैके ते श्रीरांतु रघुरामचंद्रु श्री विठ्ठलु मठांतु विद्याधिराजाले नित्य पूजने तु संस्थासी निवासु सारस्वत उन्नतींतु जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाणी जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश
सर्व लोक शांत बसा, थैथै बसा. सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आचम्य ओम श्री केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, निरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, धूपजाय नमः, नारसिंहाय नमः, च्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. पुनराचम्य ओम श्री केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, निरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, धूपजाय नमः, नारसिंहाय नमः, च्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परमेष्ठे परब्रह्म परमात्मने वदा देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. ओम भूः ओम भुवः ओम स्वः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसोऽर्धं ब्रह्मभूर्भुवस्वरोम्. वर्तमाने विभागे क्रोधीनाम सुन्दरोत्तरायणे वसन्तऋतो चैत्रमासे शुक्लपक्षे अद्य नवम्यां जलपतिवासरः सौम्यमातृकायां विष्णुनक्षत्रविष्णुयोग विष्णुकरणये एवं गुणये गणविजेतायां शुभपुण्यतिथौ श्रीमन्मध्वाचार्याणां धन्यवादनन्दनीयाणां गुणपरिपूर्णशिराभिषये श्रीविष्णुप्रेरणया श्रीविष्णुप्रीत्यर्थं श्रीरामजन्मोत्सवाङ्गत्वेनाघात्मसहित श्रीसीताश्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे ध्यानावानादि सर्वे षोडशोपचारपूजां करिष्ये. तदध्यानं श्यामं रवीन्द्रनिजदीधिकान्तियुक्तं ज्ञानं शरञ्च तदतं प्रियया समेतं स्वात्मस्वरूपममितं हनुमन्मुखेषु सन्दर्शयन्तमिदं स्मरतोरुगीर्भिः. रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः. ध्यायामि ध्यानं समर्पयामि. ओम
भूमिविषदोव्रतवाद्योतिष्ठजाङ्गुलम् आवाहनं समर्पयामि पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उदाम्रतत्त्वशेषानो यदन्नेनातिरोहते आसनं समर्पयामि एतावानस्य नैमातोऽध्यायां भूतानि त्रिपादस्यां समर्पयामि त्रिपादोर्भवदैर्पुरुषपादोऽसेहाभवद्भ्यः ततो विश्वं व्यक्रामत्साशनानशनेऽभि पादयोः समर्पयामि तस्मात् विराळः जायत विराजोऽधि पुरुषः अत्यहरिच्यतपश्चात् भूमिमथो पुरः आचमनीयं समर्पयामि ॐ यत् पुरुषेण हविषा देवाय ज्ञोतमता वदन्तोऽस्यासीदाज्यं ग्रीष्मैत्मशरद्धभिः स्नानं समर्पयामि पुरुषं जातमन्त्रतः तेन देवा यजन्तसाध्यार्षये वस्त्रं समर्पयामि तस्मादिज्ञासभूतं भ्रतं प्रविभाज्यं पशुन्दांशक्रिवायुव्यानारण्यं ग्राम्याश्रे उपवीतं समर्पयामि तस्मादिज्ञासर्वभूताजस्वामानि जज्ञिरे गन्धं समर्पयामि तस्मादश्वाजायन्त एकेचोभयादतः गावो हजतिरे तस्मात् जाताः जावयाः पुष्पं समर्पयामि ॐ यत्पुरुषं यदुक्तिधाव्य कल्पन्यमुखं निमस्य गौबाहुकापुरुपादा उच्येते धूपं समर्पयामि ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यस्मतः ऊरो तदस्य यदृशत्यां शूद्रो अजायत साज्यं त्रिवर्षसंयुक्तं वन्दिनायुनिधिं मया दिपुण्डान् देवे च त्रैलोक्यतिविरापः भक्त्यादिपं इच्छामि देवाय परमात्मेत्राय मां नरकात् घोरादीपज्योतिर्नमोऽस्तु ते धूपदीपौ समर्पयामि नैवेद्यार्थे पुरतः स्थापितनैवेद्यं सम्प्रोक्ष्य सत्यन्तवर्तेन प्रयुज्यामि अमृतोपस्तरणमस्य स्वाहा निर्विशीकरणार्थं तार्क्ष्यमुद्रा अमृतीकरणार्थं धेनुमुद्रा पवित्रीकरणार्थं शङ्खमुद्रा दिग्बन्धनार्थं गदामुद्रा संरक्षणार्थं चक्रमुद्रा इति पञ्चमुद्राः प्रदर्श्य ॐ प्राणात्मने श्रीनारायणाय स्वाहा नारायणाय इदं नमः अपानात्मने श्री वासुदेवाय स्वाहा वासुदेवाय इदं नमः ज्ञानात्मने श्री संकर्षणाय स्वाहा संकर्षणाय इदं नमः उदानात्मने श्री प्रद्युम्नाय स्वाहा प्रद्युम्नाय इदं नमः मानात्मने श्री अनिरुद्धाय स्वाहा अनिरुद्धाय इदं नमः स्वस्य देवस्य देवचन्द्रसाय दाचक्रारङ्गमञ्जपेत ॐ चन्द्रमां न सोजात सूर्यो जायतामिन्द्रश्चाग्निश्च प्राणात् वायुरः जायत नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यं देवानि मुद्राभोजनं हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि मुखवासार्थे भूमिफल ॐ नाभ्यासीदन्तरिक्षं शिरुष्णं समावर्तता पद्भ्यामुमेर्दिशा श्रोत्रा तथा लोकामहर्पेन्द्राङ्गुलं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्वं हेमबीजं विभावसोः अनन्तपुण्यवर्धमदशान्तिं प्रयच्छमे हिरण्यपुष्पदक्षिणां समर्पयामि ॐ सप्तास्याः संवरिधयस्त्रे सप्तसमिधकृताः देवाय दिव्यन्दन्वान अबद्धं पुरुषं पशुं ॐ श्रीजातश्रियानिरीयाय श्रियं वयोचरितृभ्यो ददाति श्रियं वसानामृतत्वमायं भवन्ति सत्यासमितामि तद्रौ श्रिय एवैनं दश्रियामा ददाति सन्तमर्यावषड्कृत्यं सन्तते सन्ध्यते प्रजापतिः एवं वेद मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं देवकीपुत्रो मङ्गलं गरुडध्वजः कोटयोः संहत्यानामगम्यागम्यकोटयः भक्त्यालोकमात्रेण विष्णोः सारार्थिकं महामङ्गलनीराजनदीपं समर्पयामि ॐ यज्ञेन यज्ञमयजन्तदेवास्तानि कर्माणि प्रमाण्यासन् तेहनाकं महिमानस्सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि छत्रादि समस्तराजोपचारार्थे तुलसीदलं समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियर्वाभ्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयेत् अनेन श्रीरामजन्मोत्सवाङ्गत्वेन भ्रातृसहित श्रीसीतापतिरामचन्द्रस्य षोडशोपचारपूजारादिनेन भगवान् भारतीयरमणमुख्यप्राणान्तर्गतं भ्रातृसहित श्रीसीतापतिरामचन्द्रप्रियतां प्रीतो भवतु तत्सच्छ्री कृष्णार्पणमस्तु मन्त्रमध्ये क्रियामध्ये विष्णोः स्मरणपूर्वकं यत्किञ्चित् क्रियते कर्म तत्कर्म सफलं कुरु विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः रामचन्द्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्रीमद्हनुमानकीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रपठने विनियोगः अतध्यानं ध्यायेदाजानुबाहुं रथशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोमसानन्नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्गारूढसीतामुखकमलमिलल्लोचनन्नीरदाभं
नानालङ्कारदीप्तं दधतमरुजटामण्डलं रामचन्द्रं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासितूणधनुर्बाण पाणिन्नक्तं चरान्तकं त्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापग्नीं सर्वकामदाम् राघवः पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्यजित मध्यं पातु करध्वंसी नाभिञ्जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशकटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः ऊरोर्रघुत्तमः पातु रक्षकुलविनाशकृत जानुनी सेतुकृत पातु जङ्घे दशमुखान्तकः गादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः रामबलोपेतां रक्षाय सुकृती पठेत् सचिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् तातालभूतलव्योमचारिणच्छद्मचारिणः न दृष्टमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जैत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदैयो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामकल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां राम श्रीमान् सनप्रभुः तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ तुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ तलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ चरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मताम् अन्तारौ त्रायेतां नो रघुत्तमौ आत्तसज्जधनुषा विषस्पृशा वक्षया शुकनिसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावकृतपति सदैव गच्छताम् सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघूत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः इत्येतानि जपेन्नित्यं मद्भक्तश्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं बिर्दिर्वैर्नते संसारिणो नराः रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्रचरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्रचरणौ णं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं
कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये पूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसम्पदां तर्जनय्यमदूतानां राम रामेति घर्जनं रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः रामान्नास्ति परायणं भरतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं श्रीरामनाम वरानने इति श्रीबुधकौशिकमुनिविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं श्रीसीतारामचन्द्रार्पणमस्तु। रामभद्र नमोऽस्तु ते जय राघवेन्द्र नमोऽस्तु ते सोमपेन्द्र नमोऽस्तु ते जय रामचन्द्र नमोऽस्तु ते यजेश फणीश वेश सुरेश पूर्वसुरार्चितं कञ्जबद्धमितप्रभं शुभगन्धकुङ्कुमचर्चितं कञ्जकेतुयवाङ्कुशासनिलाञ्छनाढ्यपदाम्बुजं कञ्जजादिनियामकं प्रणमामि जानकीनायकं रामभद्र नमोऽस्तु ते जय राघवेन्द्र नमोऽस्तु ते रामचन्द्र नमोऽस्तु ते शारदेन्दुरगुन्नखावलिराजितं मुनिपूजितं सारनूपुरकिङ्किणीनिनदाञ्चितं गतवञ्चितं चारुगुल्पकतूणकल्पसुजङ्गकं भवभङ्गकं वारणेन्द्रकरोरुकं प्रणमामि जानकीनायकं रामभद्र नमोऽस्तु ते जय राघवेन्द्र नमोऽस्तु ते मत्स्यकुम्भसुपीतचेलकधारिणं भयहारिणं मध्यमार्पितदिव्यरत्नसुमेखलं विजिताखिलं हृद्यनाभिबलित्रयाङ्कितनोदरं भुवनोदरं शुद्धचिन्मयकायकं प्रणमामि जानकीनायकं भद्र नमोऽस्तु ते जय राघवेन्द्र नमोऽस्तु ते सोमपेन्द्र नमोऽस्तु ते जय रामचन्द्र नमोऽस्तु ते पीनवर्तुलबाहुमद्भुतविक्रमञ्जितसङ्क्रमं ध्यानि सत्कृतशार्ङ्गबाणलसत्करं करुणाकरम् उन्नताङ्गदमुद्रिकादिविभूषणं रिपुभीषणं सन्नतेप्सितदायकं प्रणमामि जानकीनायकं भद्र नमोऽस्तु ते जय राघवेन्द्र नमोऽस्तु ते सोमपेन्द्र नमोऽस्तु ते जय रामचन्द्र नमोऽस्तु ते अम्बुजालययान्यधिष्ठितवक्षसंहतरक्षसं शम्बलादिसमस्तसद्गुणजालिनं वनमालिनं कम्बुकन्धरमत्स्य कौस्तुभधारकं बहुहारकं सम्भ्रताखिलनायकं प्रणमामि जानकीनायकं वेन्द्र नमोऽस्तु ते सोमपेन्द्र नमोऽस्तु ते जय रामचन्द्र नमोऽस्तु ते भानुभासि किरीटकुण्डलमण्डितं गतखण्डितं भानुवंशकृतावतारमनुत्तमं पुरुषोत्तमं मीनकेतनकोटिशोभममायकं गुरुमायकं वैनतेयकयानकं नायकं रामभद्र नमोऽस्तु ते जय वेन्द्र नमोऽस्तु ते रामचन्द्र नमोऽस्तु ते
चन्द्रकोट्यमितोरुकान्तिलसन्मुखं करुणोन्मुखं कुन्दकुड्मलदन्तपङ्क्तिसुहासकं शुभनासकं सान्द्रनीरदनीलमब्जदलेक्षणं वरलक्षणं तन्द्रिदूरमनायकं प्रणमामि जानकीनायकं रामभद्रन ते जय राघवेन्द्रन सोमपेन्द्र नमोऽस्तु ते जय रामचन्द्र नमोऽस्तु ते मत्स्यकूर्मवराह पूरुषसिंहवामनरूपिणं क्षत्रियान्तक राम राघव कृष्ण बुद्ध सुकल्किनं सत्यविश्वजनुस्थितिप्रलयादिकाष्टककारकं तत्सरोन्मुखनामकं प्रणमामि जानकीनायकं रामभद्र नमोऽस्तु ते जय राघवेन्द्र नमोऽस्तु ते सोमपेन्द्र नमोऽस्तु ते जय रामचन्द्र नमोऽस्तु ते रामचन्द्र नमोऽस्तु ते जय रामचन्द्र नमोऽस्तु ते। अयोध्यापति प्रभु श्री रामचंद्र महाराज की। ओम इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। ओम लक्ष्मीर्यस्य परिग्रह कमलभूः सोनुर्गुरुक्मान् रतः पौत्रश्चन्द्रविभूषणः सुरगुरुः शेषस्य शय्यासनः ब्रह्माण्डं वरमन्दिरं सुरगणा यस्य प्रभो सेवकाः सत्रैलोक्यकुटुम्बपालनपरा कुर्यात् सदा मङ्गलम्। ओम तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां दत्त श्रीरामजन्मोत्सव मुहूर्तः सुमुहूर्तमस्तु। ओम रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः। रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे कुर्यात् सदा मङ्गलम्। ओम तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां दत्त श्रीरामजन्मोत्सव मुहूर्तः सुमुहूर्तमस्तु। ओम जातः श्रीरघुनायको दशरथान् मुन्याज्ञयां ताटकां हत्वा रक्षितकौशिकक्रतुवरः कृत्वाप्यहल्यां शुभां भङ्क्त्वा रुद्रशरासनं जनकजाम् उद्गाह्य रामस्ततो जित्वा चाध्वनि भार्गवं पुनरगाद सीता समेतत्पुरम् ब्रह्मा वायुगिरीश शेष गरुडा देवेन्द्रकामौ गुरुः चन्द्रार्कौ वरुणानलौ मुनयमौ वित्तेश विघ्नेश्वरौ नासत्यौ निरतिर्मरद्गुणयुता परजन्यमित्रादयः च श्रीकासुरपुङ्गवाः प्रतिदिनं
कुर्वन्तु वोर्मङ्गलम् ॐ तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतिते गृहं स्मरामि ॐ तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव गृहं स्मरामि ॐ तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां दत्त श्रीरामजन्मोत्सव मुहूर्त सुमुहूर्तमस्तु अयोध्यापति प्रभु रामचंद्र महाराज के श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम श्री बालरामचंद्र प्रीत्यर्थे ध्यान गंधादि पंचोपचार पूजां करिष्ये अथ ध्यानम श्यामं रविन्द्वमिति धीतिकान्तियुक्तं ज्ञानं हिरञ्चदं प्रिया समेतं स्वात्मस्वरूपममितं हनुमन्मुखेषु सन्दर्यन्तमजितं स्मरतो रुगिर्भिः रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां गन्धं समर्पयामि ओं माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि मयि प्रभो मयार्हतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां पुष्पं समर्पयामि धूपदीपार्ते तुलसीदलं समर्पयामि नैवेद्यार्थे पुरतः स्थापितनैवेद्यं सम्प्रोक्ष्य सत्यन्तवर्धेन प्रशिञ्चामि अमृतोपसरणमसि स्वाहा निर्विचीकरणार्थं तार्क्ष्यमुद्रा अमृतीकरणार्थं धेनुमुद्रा पवित्रीकरणार्थं शङ्खमुद्रा दिग्बन्धनार्थं गदामुद्रा संरक्षणार्थं चक्रमुद्रा इति पञ्चमुद्रा प्रदर्श्य ओं प्राणात्मने श्रीनारायणाय स्वाहा नारायणाय इदं मम अपानात्मने श्रीवासुदेवाय स्वाहा वासुदेवाय इदं मम व्यानात्मने श्रीसङ्कर्षणाय स्वाहा सङ्कर्षणाय इदं मम उदानात्मने श्रीप्रद्युम्नाय स्वाहा प्रद्युम्नाय इदं मम समानात्मने श्रीअनिरुद्धाय स्वाहा अनिरुद्धाय इदं मम नैवेद्यं समर्पयामि मध्ये पानीमुद्रापूजनं हस्तवृक्षामुखवृक्षां करोद्वर्तनार्थेन्द्रं मुखासार्थे भूगिफलताम्बूलं पूजायाः षाड्गुण्यार्थं हिरण्यपुष्पदक्षिणां समर्पयामि ओं श्रियेजात श्रियानिरीयाय श्रियं वयोजरितृभ्यो ददाति श्रियं वसानामृतत्वमायन् भवन्त्य सत्यासमितामि तद्रौ श्रिय एवैनं तच्छ्रियामा ददाति सन्ततं से संधीयते प्रजापतिभिरेवं वेद मङ्गलं विष्णु मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं देवकी पुत्रो मङ्गलं गरुडध्वजः कोटयो ब्रह्महत्यानामगम्यागम्य कोटयः हत्यालोकमात्रेण विष्णो सारार्थिकं मुखम् महामङ्गलनीराजनदीपं समर्पयामि यज्ञेन यज्ञमदेवासानि धर्माणि प्रथमान्यासन्नतेनात्मसाध्यासन्ति देवाः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि चत्राज समस्तराजोपचारार्थे तुलसीदलं समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय इति समर्पये तदा अनेन बालरामचन्द्रप्रीत्यर्थे ध्यानगन्धादि प्रसन्नपञ्चोपचारपूजाराधनेन भगवान् भारतीर्पणमुख्यप्राणान्तर्गत सीतापति रामचन्द्रप्रियतां प्रीतो भवतु तत्सच्छ्री कृष्णार्पणमस्तु मन्त्रमध्ये क्रियामध्ये विष्णोः स्मरणपूर्वकं यत्किञ्चित् क्रियते कर्म तत्कर्म सफलं कुरु विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः जो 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 रामा जो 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 रामा रामा जो जो
Thank you.
चांगलं गाणं म्हणणार आहे. हो लाईक सर. हो चालेल. नक्कीपणे ते रामाच्या जन्माच्या आम्हाला व्हिडिओ नव्हता म्हणून आता आम्हाला राम भगवत जाणार.